संगी संगवारी, अभी आप सब देखत रहे हो जय माँ चंडी छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम बिरकोनी गोपालपुर, जिला महासमुंद के प्रस्तुति मुनीम 420, मुनीम 420, मुनीम 420। आओ संगी संगवारी, आप सब ला मिले जुले दो तीन गीत सुनाबो, ओकर बाद में आप सब ला बहुत सुंदर धार्मिक ड्रामा दिखाबो, जेकर नाम रही माँ के ममता, पिता के प्यार। माँ के ममता, पिता के प्यार। आओ संगी संगवारी हो, एक दो गीत, मिले जुले गीत आप सबके बीच में रखे के प्रयास करबो, आप सबके बीच में परोसे के प्रयास करबो। तत्पश्चात ही बहुत जल्दी बहुत ही सुंदर ड्रामा, शिक्षाप्रद ड्रामा आप सबके बीच में रखे जाही, जेकर नाम रही माँ के ममता, पिता के प्यार। आओ संगी संगवारी हो, आप सबो ला माँ भगवती जेकर आशीर्वाद से आज आप सबके दर्शन लाभ होए हे, माता चंडी के कृपा प्रसाद से। जय माँ चंडी। छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम बिरकोनी गोपालपुर, जिला महासमुंद की प्रस्तुति, माँ की ममता, पिता के प्यार, माँ की ममता, पिता के प्यार। मैं ना वो कहीं बात ला मैं गोठियाथों यार, घर में तो हमर घर के डोकरा खिसिया जाथे वो। त घर के बात ला मैं घर में नहीं गोठियाहूँ त पर घर थोरे जाहूँ दाई। काला बताओं, काला गोठियाहूँ त इसने आ गया। किसानी के दिन में कमिया ल छोड़ा दिस वो। अभी सभी धान पान मन बियारा म परे हे, खेत में परे हे करपा। हार्वेस्टर जवइया हे, डोकरा ल का हो गया? कमइया ल छोड़ा दिस, कोन जनी कहाँ गे हे, निकारल हे बिहनिया कन के वो। मैं हड़बड़ावत हूँ घर में, कैसे हो गे दाई, कैसे नहीं आत कमइया कहिके। अरे डोकरा ल पूछूं, कथों तो नहीं है घर में यहाँ। कहाँ गे त बलाहूँ दाई पूछूं वो। आय किसानी के दिन में कमइया छोड़ी तेकर करम फाटी वो। अतक अतक किसानी हे, अरे डोकरा ल का होगे मोला बताए नहीं हे, कमइया ल छोड़ा दिस या। डोकरा वो, कहाँ निकारा ले हस? ले ना यार, कहाँ चल दिस दाई? पता नहीं हे वो। रहे नाम भगवान के, अउ मुँह काला टूरा बेईमान के। आय किसानी के दिन में नौका टूरा बुता ल छोड़ दिस गा। अउ घर में जाहूं तो सियनहिन ह दू ठन सुनाही। चलो घर डहन। डोकरा, ओए। कहाँ गे रहेस वो? ये दे खेत डहन तो गे रहेंव। ये भगवान, रापा ल धर के खेत डहन गे हस, अब तोला बने लागिस? बने लागिस तब गे रहेंव। वइसने बने नहीं कहत हों, ओ कमइया ल छोड़ाय त तोला हरहिंछा लागिस का? आय किसानी के दिन में कोन कमइया ल छोड़ाथे वो? आई? ले देख ये सियनहिन के गोठ ला। वो टूरा ल मैं छोड़ा हंव। त कहीं के हे त कमइया छोड़े हे। कहींच नहीं के हे वो। ये दे धान ह लुवा जथे बाबू, बियारा ला गोबर पानी में लीप देबे, अउ उहाँ उसरही तहन हार्वेस्टर लगही तेमा चल देबे के नहा खा के, त तोर मुंह ह चुटुर चुटुर चलथे डोकरा, तोर जांगर ह नहीं चले कहिके रापा ल फटिक के रहिस वो। ए ना वो आजकल कमइया पहाटिया ल कहीं नहीं कहे सकत दाई। मनमर्जी के दिन होगे वो, कहींच नहीं बोले सकस डोकरा, वो कमइया नहीं कमाए, झन कमाए। आय किसानी के दिन में कमइया छोड़िस हे, जा ते दूसरे कमइया खोज के लानबे। कोतक कोतक किसानी परे हे, सरी धान पान परे हे वो। ले जा, जा, दे रापा ल दे, मैं घर में भीतर आहूं। दे रापा ल धर, मैं किसानी परे हे दादा, मैं नौकर खोज के आवां। जा, जा, जा। कमा दन दादा हो। 4 महीना किसानी, अरे 200 रुपया रोजी चलत होही त मैं 250 रुपया दूहूं गा, फेर आ जाओ कमा जाओ दादा हो। ले देख, एक झन चिटपोट नहीं करत हे। मैं दूसरा गांव ला लूं, फेर गांव के मन ला बलाबे नहीं करे, तेरे कोनो नहीं आहू ता। चाहथन, चाहथन, जाना ओती बर जाऊं दादा। वाह भगवान वाह, आज का कर्म करके आएंव, जो कि बचपन में तैं मोर माँ बाप ला छीड़ेस। अब आज देख, आज देख गरीब ला दर दर ठोकर खाए बर तैं अकेला छोड़ देस। अरे तोर पास तो देर हे, पर अंधेर नहीं कथे, लेकिन आज, आज एक गरीब बर का अंधेर भगवान, का अंधेर कर देस। अरे दुलारा पागल कथे पागल। पर मैं पागल नहीं हंव भगवान, मैं पागल नहीं हंव, मैं पागल नहीं हंव, मैं तो बस ये पेट के पागल हंव, पेट के। आज देख, आज देख कतेक मैं खाना नहीं खाय हंव। अरे खाना पीना में मोहताज हंव। तैं तो दुनिया के हर जीव जंतु बर खाना लेके हस। ये पशु पक्षी बर तैं खाना लेके हस। लेकिन ये गरीब तोर का बिगाड़े भगवान, का बिगाड़े हे? अब न जाने ये गरीब के कोन जगह ठौर ठिकाना होही। अब तहीं जान ऊपर वाला, तहीं जान मालिक, तहीं जान, तहीं जान। आग लग गे, आग लग गे, आग लग गे महंगाई म संगी। जांगर ह थक गे कमाई म संगी। जांगर ह थक गे कमाई म ना। कमाई म संगी, जांगर ह टूट गे कमाई म ना। कोनो मोला नौकर लगा लो हो। अरे कोनो ये गरीब ला नौकर लगा लो हो। कोन हे दादा? बीच रद्दा नौकर लगा लो कहिके चिल्लावत हे। आजकल के जमाना ल देखथन, डर घलोक लागथे, तभो ले एक भाखा पूछ लेथन। ये बाबू, ये दादा, नइ सुनस का गा? का मोला केहे सियान? तोला केहेंव दादा, का नौकर लगा लो कहिके चिल्लात रहे दादा? हाँ, हाँ, सियान, हाँ, हाँ। त नौकर लगहूँ कथस? हाँ, का दाम लेबे? दाम? हाँ। ये गरीब ला का दाम चाही मालिक? पेट बर एक मुठा खाए बर चावल, अउ ये अंग बर कपड़ा दे देबे, ओकर सिवा मोला कहीं नहीं चाही मालिक, हाँ, कहीं नहीं चाही। ले देख, मैं ये पारा ल वो पारा, ये गांव ल वो गांव नौकर के तलाश में घूमत हंव, अउ मोला मिलत हे पेट अउ पीठ में, अइसन नौकर ला नहीं छोड़ंव दादा, पांव पर के लेके जाहूं। अउ कस बाबू, तोर गांव कोन गांव हे दादा? गांव? हाँ। ये गरीब के गांव ला का पूछत मालिक? ना तो गांव में घर हे, ना खार में खेत, ये दुनिया म मोर कोई नहीं मालिक, हाँ, कोई नहीं हे। ये दुनिया में कोई नहीं हे कथे, जेकर कोनो नहीं हे बेटा, ओकर ऊपर वाला परमात्मा हे। अउ एक ठन अउ पूछूं का दादा? हाँ, पूछ ले मालिक, पूछ ले। हाँ, तोर नाम का हे दादा? मोर नाम? मोर नाम तो भोला हे मालिक, हाँ, भोला हे। ले देख, कतक सुंदर अपन नाम ला बतावत हाँस के, भोला राम, भोला राम, ते भोला के नाम में भोला के अवतार लेके आ गेस बेटा, मैं तोला लगा लेंव। लगा लेस? लगा लेंव दादा। मालिक, हाँ। आज ये अभागा गरीब दर दर ठोकर खात भटकत रहिसे, अब आज कति खाना भी नहीं खायो, भगवान जी से मिल गयो। ये एहसान ला मैं जिंदगी में नहीं भूलों मालिक, जिंदगी में नहीं भूलों। ले, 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 घर जा, चल बाबू, ले, चल, चल, चल बेटा, चल, आ, आव, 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 आव। जांगर ह टूट गे कमाई म संगी, जांगर ह टूट गे कमाई म, आगी लग गे, आगी लग गे, आगी लग गे महंगाई म संगी रे। जांगर ह टूट गे कमाई म संगी रे। जांगर ह टूट गे कमाई म। कहाँ चल देस वो दीनू के दाई? आ गेंव, आ गेंव, आ गेंव। पहुंचाए। कमैया पहुंचाए वो? पहुंचाए, पहुंचाए। अई कहाँ हे? वो दुआरी में खड़े हे। ये भगवान, निचट गरीब लइका हे वो। अब गा चिरहा चिरहा पहिरे डोकरा। बला घर डहन, बला घर डहन। ये बाबू, ले आ, घर डहन आ बेटा। मालिक काई? नहीं हरे, सियानी नहीं हरे। खुशी रह बेटा, खुशी रह। देख तो भगवान, ये संसार में ते कइसे कइसे जनम दे के भेजथस। अतका बड़ जवान लइका दाई, एकर गति नहीं हे वो। बेटा, तोर का नाम हे रे? मोर नाम तो भोला हे मालकिन, हाँ, भोला हे। हाय, कतेक सुघर नाम हे दाई। भोला, ते बने करे बेटा, मोर घर में आगे। ते जइसे रेंगत आए हस रे, तइसे मैं तोला अचरा म झोंक लेंव बेटा। मोर घर में सबर दिन रबे, एक ठोमा पसिया पीबे, अउ मोर घर के घिंटा हाल करबे बेटा। ये समझ, एक झन में हमर दू बेटा। नाक के नथली, मोर कान के बाली, खोपा के गजरा, मोर आँखी हे कारी। हाय, मोर चढ़ती जवानी का भैया तोला तार के, मोर चढ़ती जवानी। गाड़ी काटा। हमर पारा म आके भैया काबर चक्कर लगाथा। अतका कुटहा बर चूरा, उतरा गाड़ी काटा। तोर के अवई मा, काय जादू हे राजा। तोर नैना देखई मा, का मोहनी हे राजा। मोला झन फंसाना रे टूरा माया जाल मा। मोला झन फंसाना रे टूरा माया जाल मा। मोला देखे बर निकले हे भाई, आज सारा जमाना। धनु नारायण सेवक से कथे, कथे दुनिया जमाना। मोला देखे बर निकले हे भैया, आज सारा जमाना। काकर माया मोर रूप के, होगे दुनिया दीवाना। तोर नैना चलई मा, काय जादू हे राजा। तोर नैना देखई मा, काय मोहनी हे राजा। मोला अभी नइ पावत रे, पाबे नवा साल मा। मोला अभी नइ पावत रे, पाबे नवा साल मा। नाक के नथनी, मोर कान के बाली, खोपा के गजरा, मोर आँखी हे कारी। मोर चंदा वाली का भैया 16 साल के। मोर चंदा वाली का भैया 16 साल के। छोटे भाई मिल गे। छोटे मालिक। अरे मालिक वालिक छोड़, अउ भैया बोल। भैया। हाँ। भैया, सचमुच में आज जेन परिवार में तरसत रहेंव, आज ऐसा सुंदर परिवार, मंदिर जैसे घर, दशरथ जैसे बाप, कौशल्या जैसे महतारी, मर्यादा पुरुषोत्तम राम जैसे बड़े भैया। भैया, आज कोन जनम के बड़े भैया जियत रहिस, ये अभागा भाई के भार सही गिस, ये एहसान मैं जिंदगी भर भूलूं या, जिंदगी भर भूलूं। पगला, तोर जगह मोर चरण में नहीं, मोर दिल में हावे जी भोला। सुनत हस? हाँ भैया। मैं नहा खा के कॉलेज चले जात हंव। बाबूजी सियाना हो गे हे, अब खेत खार जाए के लायक नहीं हे, लेकिन आज के बाद मोर घर के कारोबार ला मैं तोला सौंपत भोला। ये स्वर्ग सुंदर मंदिर के कइसे पूजा करना हे, मोर कारोबार ला कइसे संभालना हे, अब तैं जान भाई, तैं जान। भैया, तैं तो मोर राम बराबर बड़े भैया अस। तो लक्ष्मण जो हे ना, ये मंदिर जैसे घर के सदा पुजारी बन के सेवा करही भैया। भाई, मैं इही चाहत हंव, बनिहार मन खेत डहन चल दे हे, जा ओमन ला काम कराबे अउ तैं काम मत करबे। मैं काम नहीं करना हे। अउ ये फटा पुराना उतार देबे अउ मोर पैंट शर्ट हे ना, ओला पहिर लेबे। हाँ, ठीक हे भैया। जा। हाँ। माँ। हाँ, का हे बेटा, का हे दीनू? आज भोला ला देखे के बाद, हाँ, सचमुच में मोला छोटे भाई मिल गे। हाँ बेटा। माँ, हाँ। जतका प्रेम तैं मोला करथस माँ, ओतके प्रेम भोला ला करबे। जो खाना मोला खिलाथस, आज से वही खाना भोला ला खिलाबे। तोरे जैसे वहू बेटा ला मानहूँ बेटा। बाबूजी, मोला पैसा के जरूरत हे। पैसा के जरूरत हे? हाँ। कहाँ जात हस बेटा? सब पढ़े लिखे मन रायपुर जात हे। काबर गा? गैदरिंग होवत हे। गैदरिंग होवत हे? वाह। गैदरिंग कहाथे डोकरा, गैदरिंग। तो महूँ जाहूँ बेटा। वाह, बाबूजी, तैं कहाँ जाबे? सुनत हस? मैं तो का लाबे? बंगाली सूट, माँ बर साड़ी, हव गा। भोला बर पैंट शर्ट। हाँ। त के पैसा लेगहूँ कथस बेटा? 10,000। ले दे, ओतका बड़ शहर में जावत हे लइका ह, अउ 10,000 कथे। 10,000 में का होही बेटा? एटीएम कार्ड ला दे रखे हवं, हाँ। ते 25,000 निकाल ले बेटा। ठीक हे बाबूजी। लेकिन एक बात हे बेटा। का बात? आजकल के जमाना ल देखथस, मोला बड़ डर लगथे बेटा। हाँ। बिगाड़ने वाला पल पल में खड़े हे बेटा। बनाने वाले एक झन नी पहुंचावन। सही बात। ओकर सेती कहत हंव दीनू राम, अपन रद्दा म आबे, अउ अपन रद्दा म जाबे बेटा। बाबूजी, आज ये गांव में ते नाम कमा हस बाबूजी, बदनाम नहीं कमा हस बाबूजी। रघुकुल रीत सदा चली आई, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई। कसम हे तोर चरण बाबूजी, ये तो सर बाबूजी। दीनू, हाँ, तोर माँ। बाबू समझाइस ना, तेला सुरता झन भुलाबे बेटा। हाँ, माँ। दिनों दिन शराबी जुआड़ी बढ़त जात हे बेटा, ते शराब मत पीबे, ना जुआ मत खेलबे। ए नशा मन सब नाश के जड़ ए रे। ए माँ, बाबूजी गलत रास्ता में नहीं गे हे, मैं गलत रास्ता में जा सकता हूँ? तोला समझावत हूँ बेटा। अब आज के बाद समय में खाना खाना है। हव गा। ठीक है, मैं जाऊँ? फिर जा जल्दी बेटा, बेटा। जल्दी आ। बहुत जल्दी। हाँ, ले जा। ज्योति से ज्योति जलाते चलो, ज्योति से ज्योति जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। दीनू के दाई, हाँ। भगवान हमला आधा उमर में बेटा दिस त का भइस वो? हाँ। गांव भर के लइका एक तरफ, त हमर दीनू एक तरफ वो। ए दीनू बाबू, सोन में खोटा निकलही, हाँ। मोर बेटा में एको पैसा खोटा नहीं निकले। ए लइका ह हमला गंगा नहाही वो। हाँ, ते गंगा कहिथे त मोला सुरता आगे वो। श्रवण कुमार हा अपन माँ बाप अंधी अंधा ला कांवर में बोही के तीर्थ यात्रा लेगिस हे। वइसने ये बेटा हा हमन ला तीर्थ यात्रा लेगही वो। कांवर में एक कोती ते बइठबे, एक कोती में। चले धाम करे बर। महंगा चरित्र दाई, जर गे महंगाई, जर गे महंगाई वो, ए घोलहा पताल के, सरहा भाटा के, तुहीच मन जाव खाय ल वो। ए का जमाना आगे दाई, का महंगाई जमाना आगे वो। मर गेंव दाई, मर गेंव दाई, मर गेंव दाई वो। मोर डोकरा कोन ढकेल दिस या? अतक बर रस्ता म काकर आँखी फूट गे दाई। देखे कइसे उटपुटान गिर गे तेला। कोन हरे या? ये डोकरी हरे का वो? अबे ये डोकरी! का ए दाई? ये भड़भीड़ भड़भीड़ रेंगत आवत हस। कतका जोर से मोर डोकरा धक्का मारे, तोर आँखी नहीं दिखे वो? मोर आँखी ह नहीं दिखत हे दाई। नहीं दिखत हे त मैं मार के नहीं तेल कल जागी टोन हिटी बेशरम नक्की, कोनो मन रद्दा बाट में हपाट के मार डारबे का रे? मोर ह नहीं दिखत हे, नहीं दिखत हे। तोर मार चक चक ले चक चक ले वाले। कस वो बेंदरी मुंह के डोकरी। का ए बेंदरा मुंह के डोकरा? मैं सुंदर अकन एती रेंगत आवत हंव, अउ ते मार ओती झरफिर झरफिर रेंगत आवत हस, अउ अइसे जोर से धक्का मारे वहां कर गिरे में मोर कनिहा कुबर टूटतिस त इलाज ला करा देते। इलाज ला? अउ ये ओकरे मोटरा हरे। उही, हाँ, उही धर के। सुंदर अकन रेंगत हस। हाँ, कुछ आई। आई, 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 मोर मोटरा म काबर नइ लगा दिया? आई, हर, हाँ, राम, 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 हाँ, ये ता, ये ता, ये ता, ओ। बने करे, बने करे, आई, फेंके, बने। बने करे, कसम है, किसबिन पंचक। कल जागरी तो अतका रास्ता में तोर आँखी फूट गे रहिस होही रे। बड़े झन आदमी ल नइ देखत होबे रे। बड़े आदमी ल नइ देखत होबे। जम्मो केरा आदमी पताल पर हपड़ा था। कल जागरी तो नहीं। किसबिन पंचक। तो सत्यानाश होय। मोर लइका के बनल मार देस रे। आवत हंव त बताहूं डइकी अउ डउका ला। ये में 2 दर्जन केरा हवे, ये में केरा इधर उधर हुआ। बने खून, बने, बने खून। अरे भड़वा, अरे भड़वा, अरे राम, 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 राम। मोर मोटर फेंकी ते पंखा चालू हो गे, रोगहा डोकरा भड़वा। कीरहा, काल जागरी तो तोर मुर्दा हरे। तोर आँखी फूट गे का रे? अरे, आ, आ, तोर खटिया रे, अरे, गाड़ी रे। अरे, मोटियारी बने चश्मा पहिरेस रे। तो का रे? तोर आँखी फूट गे रे, बेशरम। संभाल ना तोर वो। कोन ला? तोर लुगरा ला। भाई, एला कोन ला संभालहूँ? तोर लुगरा ला। अरे किसमिस, अरे बंचक, तो सत्यानाश हो रे। अरे खाई। तोर लुगरा संभाल ना डोकरी। हमर मार डरिस वो ये हो। खलास देथे दाई, रंग रंग के लुगरा उतारे रोगहा सरकार मन तको दाई। पहिरत नइ बने। काकर मुँह देखार किसमिन। हे भगवान। जागरी। हे राम राम दाई। मोर पियास टोंटा सुखा गे दाई। मोर टोंटा सुखा गे। मोला बोरिंग बता दो ददा हो। मोला बोरिंग बता दो गा। एक गिलास पानी पिला दो ददा हो। काकर मुँह देख के आंव रोगही रोगहा मन के दाई। मोर टोंटा सुखा गे बेटी बेटा हो। मोला एक गिलास पानी पिला दो गा। मैं का करंव दाई, उहू बोरिंग में निकलही धुन नइ निकलही, का करंव? करम सार दिस दाई, ये रोगही रोगहा मन के नाव लेके एक गिलास पानी तको नइ निकलिस, बोरिंग के डंठल टूट गे दाई, मैं का करंव वो, मैं कहाँ के पानी ल पियंव वो, मैं कहाँ के पानी ल पियंव दाई? भड़वा डोकरा। बोरिंग में रे। अरे भड़वा। ए, कहाँ जा रहा डोकरा? अरे भड़वा। अरे। जागरी तो मुर्दा रहेंगे। भागथस रे भड़वा, भड़वा किरहा, कलजगरा टोनहा, रोगहा भड़वा रे, मैं सर्रा पखला रे। अरे किसमिन, अरे बंचक, अरे कोतरी, अरे भेदारी, आँखा पाटी, आँखा पाटी तो मुर्दा रहेगा। जाई के जोगनी बता, चश्मा लगा हस रे। भागो, भागो। ए रे। भागथस रे भड़वा, किरहा, अरे भेखई भेदारी, चश्माधारी सरपंचिन बने रे। बेशरम, तोर गति ला देख रे बेंचा। तोर गति बने रे भाई। मुर्दा ये। आ गति भुला गे भाई। अब का भागथो रे? भड़वा हो। कलजगरी टोनही, तोर गांव भर कोनो निभाए रे कुकुर। मोला निभाए रे किस दाई की तो कल खपार दंव का वो? खपार दंव का रोगही रोगहा हमन ला या? आ रे रोग। काकर मुँह देख के आंव? ये लुगरा के मुर्दा रेंगथे, ये भेखई मन के मुर्दा रेंगथे। आई, घेरी बेरी मोर लुगरा सुतत रोगहा, रंग रंग के कपड़ा ओनहा आगे दाई, शरीर में नी लटके रोगहा, जाल लट, मोट्ठा लुगरा ले दे टूरी कथन, मोट्ठा लुगरा नी लाय, ये रोगहा सलनथे दाई। हाय, मैं काकर मुँह देख के आंव दाई, कोलिहार पार दिस हो। मोर दुख के बात ला बताहूँ त जानहू दाई हो, अउ तो मैं तो हंसइया च हंव, आई, हंसइया च हंव, हा, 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 हा। एके झन म टूरी, बड़े बिनिया के मुख लटा रहे, न पता हे या। घर दुआर अरन बरन, अरन बरन कोठा म पर हे। त इही ल बखानथंव, त पारा के मन कथे, "ये डौकी भर भारी या, ये डौकी भर भारी ओ, ये डौकी भर भारी या।" आई, त कहाँ आथे, कहाँ जाथे जवान लड़की, त नइ खोजबे या। अरे चलवंती रे! हेलो। ये पारा म नइ हे, तइसे लागथे। आई, ये पारा ल खोजेन, दो पारा ल खोजेन, उहू पारा ल खोजेन, फेर टूरी नजर में नइ आइस। वो संगसी पारा गे हे, तइसे लागथे। उहू पारा बड़े बड़े बड़वा कुकुर रोगहा मन रथे दाई, वो चिन डरे भूकथे वो। हाँ, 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 तू भूकथे। आई। अरे चल बे। देखे ना, रात दिन, रात दिन, भेखई कुत्ता नींद मन जमान गे हे, फिलहाल मोर बर छोड़े। ओकर बियारा, ओकर भारी, ओकर बियारा, मैं हा ओकर जतन करइया हंव दाई, हमरे बियारा, धुरे, रोगहा हो। या, दोखही दोखहा रोगहा। हाँ! भाई, रात दिन तो मैं नइ सहंव दाई, रात दिन वो भेखई मन जमान ले हे गली गली में, मोटर में पिसकुलावत हे, फटफटी में पिसकुलावत हे। जमने तइसने जतन पानी ल अपन करतिस दाई, त हमरा बियारा, हमरा बियारा। टार कुकुर के मारे में थर्रा जथंव, ये टूरी के मारे थर्रा जथंव। अरे चलवंतीन कहाँ खुसर गेस रे भेखई सुसुंदरी रे? एको कना मोला घर में नइ देखही, तहन गली, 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 गली वहाँ पार, गली, गली चिल्लात हे। अई तुमन बताओ बहिनी, तुम्हर दाई मन अइसे चिल्लाथे वो, हमर दाई मोला घर रही हूँ। हाँ। जो है सुन देख रही हूँ। कोई खराबी नहीं, कोई खराबी नहीं। आ गई, ओ मतलब आ गई, दिस my girl, यानी कि मोर टूरी आ गई। गाँव वाला हो, गाँव वाली हो, नजर उठा के देखो, ये मेरी लाडली बेटी चलवंती, मोर नाम ठगिया। कस रे, घर ला छोड़ के कहाँ गे रहेस? अई, मैं कहाँ जावँव? सुकारो दीदी घर, नवा रंगीन टीवी लाए, टीवी देखे ल गे रहेंव। का जरूरत? पर घर का जरूरत रे? का जरूरत, का जरूरत कथस दाई? तोला काहत काहत मैं थक गेंव, एक ठन टीवी लेके ला ले कहिके। कहाँ पाबे? सादा, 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 तोरे असन सादा। का केहे? मोरे असन सादा? हव, तोरे असन सादा। सादा, सादा, सादा। ये दुनिया में सबसे ज्यादा हमर घासीदास बाबा के झंडा सादा, हमर लुगरा हे सादा। बात कथस रंगीन के, रंगीन रे बेटी कब? जब मइके ससुराल तब, देखइया मन के लाइन लगे रहय, तरी ऊपर, तरी ऊपर, तरी ऊपर। अब सादा हो गे, जब बड़े पूछइया ह नहीं हे। ए दाई, काय वो? दाई, ते बजार गे रेहेस ना? हाँ। दाई, मैं तोला केरा मंगा रहेंव, दे न दाई केरा। मार डार रे, आई, दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना। सियार साला मार डारबे रे भाई, खाई। ए दाई, ये मोटर कइसे इतना कच्चा कच्चा दिखत हे या? आई, पैसा से ससल चूहा के दाना या। आई, ये कइसे गिल्ला हो गे वो? मोर दुख के बात ला काला बताहूँ रे चलवंती। आई, का दुख हे दाई? बेटी, ये बालोद के बजार ले मार सोटवा सोटवा केरा पीरा पीरा महतारी बेटी घर में खाबो कर लात रहेंव या। हाँ दाई। दे डहरे झन डोकरी हे, डोकरा वो। आई, का हो गया? बेटी, काय कन थक रे? आज झगरा, आज झगरा, आज झगरा। मैं झगरा के मारे थर्रा गेंव बेटी। दाई, तोला झगरा रहिस हे? अब झगरा। दाई, ते तोर बेटी चलवंती ला कथे तो का छोरा भी का कपड़ा दिखे। वाह, मेरे बेटी इतना हिम्मत वाली, मेरे का पोता नहीं था रे। ये दिन समय दिन खेलबे चलवंती, दिन समय दिन खेलबे, वो समय में रेफरी बेटी, रेफरी, रेफरी। ये दाई, काय वो? ये दारी बजार जाबे ना, हाँ? त मोर बर पायल लेके आबे ना। का केहेस? पायल। मेरे बेटी के लिए पायल? हाँ दाई। रात दिन तोर पायल, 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 तोर पायल में हो गेन हम। दाई वो, दाई वो, उना दाई, उना वो, उना दाई, उना वो, उना वो। हे भगवान, मैं का पायल के नाम ले, हमर दाई छोड़े घायल। भगवान, चलवंती। काय दाई? ते पायल के नाम झन ले कर बेटी, ते पायल के नाम ले झन ले कर वो। काबर दाई? ते पायल के नाम लेथस चलवंती, ये मोर दिल के धड़कन दौड़थे रे। रात दिन पायल दे न दाई, पायल दे न करके। काम ना बूता, पहिरे बर सूता, पायल दे न चूल्हा, घर में पैसा भरे वो। दाई, ते नहीं लेके लाबे, त मोर बर कोन ह लेके आनही वो? हाँ, मैं नहीं ला, कोन ह लेके आनही वो? आई, घर में कोनो पानी नहीं रे भाई, खाई, पर पर घास सुसवा। आई, बिना गन तो हम रउला पानी भरो, सब पानी कहाँ कर देते हैं? आई, भागवत जाके गोल्लर पी दिसिया। कोई को तो, हाँ! चल रे! हाँ हो! कोई को तो, हो, हो! निमार सगा, कोई गाँव सगा ठी सगा मुख में टार दे तो ऐसे जी। हाँ वो, एक ही सोचा था, ए टूरी में कोनो कोई का कना खरवा जाती, ये टूरी ला फेंक दे तो के? तो चाल दे, तो चाल दे, तो चाल दे। हाँ, मचाल का खराब हो गई। का को मचाल ते मचाल का था? का को ते मचाल था? नहीं अस रे, आठ हाथ खीरा को नौ हाथ तीजा। चल रे। दाई, एके झन जाथों ना, तहन मोला बड़ डर लागथे दाई। अकेला पानी बर जाथस तो डर लागथे बेटी। हाँ दाई। टीवी देखे जाबे चलवंती। हाँ दाई। हीरा भाई, राधे राधे। अउ सब बढ़िया? अरे चल तो घूम के आबो यार रायपुर ले। जाए बर जाना हे महूँ रायपुर, हाँ। लेकिन तोर बहू दोनों जाना हे भैया, महूँ ला तो। अरे यार। मोर नहीं जमे तो भैया। भैया आप चलो। नहीं भैया, स्वास्थ्य में गड़बड़ी है। ऐसे? बड़ा कर ले। अब मोला जाना जरूरी हे गा। अच्छा, अच्छा। अरे ते ओहल जानत होबे हीरा भाई। अरे हमर गांव में पकली डोकरी नहीं रहत। ठीक है, अब आजकल वो रायपुर में रथे। अब वो बहुत दिन के कहे रहिस मोला, नोनी बर एकाध झन बने असन सगा उतारबे बाबू कहिके। त सगा ल मैं भेज दे हंव रायपुर के जगह, कोन जनी वो सगा जगह ल पइस के नहीं पइस। तब मोला जाना जरूरी भाई, अब ते नहीं जाओ कथस, ते के झन जाहूं जी। ठीक है। हेलो। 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 कहाँ जी? आए? कहाँ जात हस? अरे ते कहाँ जात हस, तेला बता रे भैया। अरे मैं तोर पास आत हूँ यार। मोर पास आत हस? हाँ। काबर जी? अच्छा ये बता, आज पाँच रोज होगे, ते कॉलेज काबर नहीं आवस? कॉलेज? हाँ जी। अरे ये कॉलेज के बात करे दीनू दाऊ, तो पढ़ाई लिखाई मैं अपन दिमाग से उतार दे। काबर यार? काबर आजकल बड़े बड़े एमए, बीए, ग्रेजुएट मन ल देखत हन। हाँ। कोनो शहर में जाके रिक्शा चलात हे, कोनो जाके ठेला पेलत हे, हाँ। तो कोनो पाकिट मारत हे, लमसम बूता चलत भैया। हाँ, हाँ। पढ़ाई लिखाई में कोई मजा नहीं है दीनू दाऊ। हाँ। काबर? काबर? आजकल गवर्नमेंट सर्विस कोन ला मिलथे? कोन ला? जेकर कर नोट हे तेन ला, अच्छा। या जेकर कर सपोर्ट हे तेन ला। अरे। बिना नोट अउ सपोर्ट के। हाँ, हाँ। ठीक। अरे हमर यहाँ बात ला सुने हस तें? का बात ला? अरे वो यादव जी नहीं हे का, जेन बैंक में चपरासी हे? हाँ, हाँ। है ना? हाँ। तब ओकर लड़का हा 12वीं क्लास में फेल हो गे। अरे। अउ फेल का होइस भैया, वो सुसाइड कर लिस, आत्महत्या कर लिस। अरे बाप रे। तेकर सेती मैं कथों हटा भैया, पढ़ाई लिखाई में कोई मजा नहीं है, बने रहे मोर दू काठा के बनी हा। मोहन। हाँ दीनू दाऊ। आज ते मोर आँखी ल खोल देस। मोर माँ कथे पढ़ लिख ले बेटा इंस्पेक्टर बनबे, बाबूजी कथे पढ़ लिख ले बेटा इंजीनियर बनबे। अरे मोहन, मोर कर का कमी हे रे? अरे तोर कर का कमी हे दीनू दाऊ? अरे नौकर चाकर, मोटर गाड़ी, बंगला, सब हर चीज। चीज मोर पास हावे। अउ मैं दूसर के नौकरी करें यार। आज के बाद पढ़ाई मैं छोड़ दें मोहन। ऐसे ना? हाँ यार, तोला मालूम हे, घर कॉलेज, एकरा कोनो तरफ घूमे बर नहीं गेन यार। हाँ, वैसे ते बिल्कुल बंधन में रथस, कॉलेज, कॉलेज से घर, घर से कॉलेज। है ना? अउ कहीं जाना नहीं रहे। कोई ऐसे जगह ले चल, जहाँ मनोरंजन के साधन हो जाए और मजा आ जाए। ऐसे? हाँ यार। त ते जाबे तब हो, हाँ। अउ नहीं जाबे तब हो, मैं निकले हँव तेन तो जाबे करहूँ। कहाँ जात हस? अरे मैं जात हूँ हमर रायपुर। अच्छा, रायपुर? रायपुर। अरे राजधानी। राजधानी। सुने चकाचक हो गे रायपुर। अरे जब से नया रायपुर बने हे, राजधानी बने हे, तब से देखे के माफिक हे यार। चलबो? अरे मैं जाबे करहूँ भैया। अरे यार बस तो निकल गे यार। ओहो, ते कहाँ बस के पीछे पड़े हस? हाँ। ठीक है, यहाँ हर 15 मिनट में बस चलत रथे, अउ जब तक बस नहीं आए तब तक पैदल चलत रथे। ऐसे ना? हाँ, अब जैसे बस आही, बैठ के निकल जाबो। चल, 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 चल भाई, चल। एक से खा लो यार, नजारा देखना है। चल, चल, चल। अरे चल, चल, चल यार, हिम्मत कर। अब ते अइसने पोलियो वाला कस रेंगे त 6 महीना में रायपुर नहीं अरे भाई, तोला मालूम हे, मैं घर से निकलथंव मोटरसाइकिल लेके। हाँ, बिल्कुल सही बात है। मोटरसाइकिल घर में छोड़ के बस भी निकल गे, 10 किलोमीटर पैदल भी चल गेन। अब हाथ पैर में दर्द हो गे यार। हाथ पैर में दर्द हो गे? हाँ यार। तब कैसे करबो? ते मोर बर गोली पानी के व्यवस्था कर। बिल्कुल नहीं चल सकस। हाँ, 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 हाँ। अरे जवान आदमी, थोड़ा हिम्मत कर यार। नहीं भाई, नहीं चल सकंव यार। ऐसे ना? हाँ यार। तो ते एक काम कर, इही कर रुके रह। हाँ। अब मैं तोर बर कहीं न कहीं व्यवस्था करके आत हूँ। ऐसे ना? ठीक। तब पैसा। हाँ, पैसा दे दे दाऊ। जा, अउ जल्दी आ। बिल्कुल जल्दी आ। हाँ, हाँ। अरे, अतका धुरिया पैदल महूं चल देंव, न तो कोनो कर दवाखाना दिखत हे, न कोनो कर मेडिकल दिखत हे। अउ दीनू दाऊ ह दवाई पानी गोली के व्यवस्था करे ल कहे हे। अब नी लेगत हों तभो नी बनत हे। अउ किराना दुकान ले अगर दर्द टेबलेट ले जात हों, अउ वो टेबलेट ल खाही त कम से कम घंटा 2 घंटा आराम करही, तेकर बादे जाही। तेकर ले सामने में दिखत हे भैया, चिंतानाशक। हेलो भाई साहब। क्या भैया? भैया नमस्कार। नमस्कार। भैया एक ठो बॉटल देना तो। भट्टी बंद है भाई। अरे ब्लैक में दो ना यार, भट्टी बंद है तो पैसा तो लोगे और क्या करोगे? पौवा 250 रुपये लगे। 250 रुपये पौवा? अरे कम करो ना यार। लो चलो दे दो भैया, दिक्कत नहीं है। अरे पैसा दे रहे हो जी, दो ना। कैसे बदतमीज जैसे बात कर रहे हो तुम लोग? अरे भट्टी बंद है, ऊपर से ब्लैक में दारू बेच रहे हो और रौब जमा रहे हो। हाँ पैसा लो और। अरे पैसा दे रहा हूँ, दो ना जी। अरे, अरे यार, हाँ भाई साहब, ना तो इसमें लेबल है, ना सील लगा हुआ है, ये बाटल का भर के रखे हो क्या इसमें? या, ये साले मन किसे कुकुर माकर तक दौड़थे गा। फेर कोन जनी काला देखा डारिस। सब बिहारी मन झर गे, मन कथे कल्ले बाँचे छे। अब मैं एक झन आदमी, मन चार पाँच झन दौड़त हे, त ओकर से लगना भी ठीक नहीं रे भैया, इंप्रेशन के सवाल है। चल, जैसे भी रहे, काम चलना चाहिए। दीनू दाऊ, अरे बैठे छस तैं यार। त कहाँ जाहूँ यार? ले भैया। या, कस रे? मैं हा तोला गोली बर भेजे हँव, ते पौवा बर भेजे हँव। ते कहेस भैया मोर बर गोली पानी के व्यवस्था कर। हाँ। अरे महूँ 2-2.5 किलोमीटर पैदल चल गेंव। हाँ। ना कोनो डॉक्टर मिलिस, ना कोनो कर दवाखाना नहीं मिलिस। अच्छा। समझ गेस गा? हाँ, हाँ। तब मैं कथों, अरे चिंतानाशक आय? दर्द हरन गा। हाँ। ये हरे भैया, तेला लाने हँव बड़ा मुश्किल से, बहू मन झगरा शुरू कर देने रे भैया। त एला ते पी डरे हस। ओहो, भला लगे दीनू दाऊ, जहाँ मोर हाथ गोड़ पिराथे ना, हाँ। त इही ल बस एक क्वार्टर मार, अउ आराम से खाना खा के सो जा। अच्छा। हव। ले पी के बता। सहज एकदम यार। ले ना बे। दीनू दाऊ। साले सही में टकरा हो गेस का रे? या, सही में पी देस रे। अबे मैं नहीं पिया। हाँ। अब देख, एक तो मैं झगड़ा झंझट होके लाने हों, दोनों भाई पीबो कहिके, रेंगे नहीं सकों कहिके तब। अब ते नहीं पियों कथस न दीनू दाऊ, तब ते इही कर रहे रहो, मैं जात हूँ। ए बहन, आधा दूर में छोड़ के जाबे यार। अगर तोला मोर संग में जाना है तो एला पिए ल पड़ही। सिरतोन में गोड़ हाथ पीरा मारथे रे। फोकट लाते यार, पी के तो देख। फेर आज भर पीबो रे। आजे भर तो बे। कोनो झन बताबे। अरे बिल्कुल नहीं बताओं यार। बस आवत हे रे। अरे खाए पिए के ला वइसने नहीं कहाय। आय? ये ओकर खुशबू हे। खुशबू हे? हव। साले खुशबू वाला एक। साले एकरो खुशबू त खतरा हे रे। हव रे, बने लागत साले ह। बने लागत हे ना? रानी कनी अउ पियन। ए दीनू दाऊ, अरे जादा पीते मत रह भैया, नशा हो जाही तेकर ले चलना मुश्किल हो जाही। मोहन। हाँ दीनू दाऊ। गोड़ पीरा छोड़ दिस। अरे छोड़ना पड़ही यार। अब कइसे मुड़ दहन शुरू होवत हे रे? ते पहली बार पियस ना, तब तोला वइसने लगत हे। रानी कनी अउ पियन दे रे। अरे जादा मत पी कथों ना, पहली बार पियत हस, नशा जादा हो जाही, चल नहीं सकबे। अरे मोहनवा। हाँ दीनू दाऊ। क्या जाम पिला दिया रे, अब तो गाड़ी दौड़ेगी बे। पीले पीले, पीले पीले, ओ मोरी राजा, पीले पीले, ओ मोरी जानी, पीले पीले, ओ मोरी राजा, पीले पीले, ओ मोरी जानी, यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी। पीले पीले, ओ मोरी राजा, पीले पीले, ओ मोरी जानी, पीले पीले, ओ मोरी राजा, पीले पीले, ओ मोरी जानी। पी ले, जादा मत पी। ए दीनू दाऊ। हाँ? अरे तैं काकर संग बात करथस यार? मैं तोर संग बात करथंव यार। मैं सामने नहीं भैया, मैं पीछे में खड़े हूँ। हाँ? पीछे तरफ खड़े हूँ जी। ये का है रे? अरे वो खंभा है यार। हाँ रे, लंबा हे साले हा। या मोहन। हाँ दीनू दाऊ। तैं कइसे दू झन दिखथस रे? अरे मोर कहाँ डबल रोल आ जाही भैया, मैं एके झन खड़े हूँ यार। हैं? एके झन खड़े हूँ भैया। नहीं, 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 बेवकूफ बनाथस, दू झन। साले दू झन दिखथस। अरे यकीन नहीं है तो छू के देख ले, एके झन। हैं? हाँ, हाँ। ये नाक हे त आँखी हे रे? ये बता, ये हमन घूमत हन, ते धरती घूमत रे? अब मर गेंव एकर मारे। हैं? भैया, तैं पहली बार पियस ना, तोला नशा हो गे तो वइसने लगत हे। हाँ। जाना माना हमन घूमत हन का? अरे? ते धरती घूमत हे का? हाँ, हाँ। तोला समझ में नहीं आत हे। अइसे ना? अरे धरती नहीं घूमत हे भैया। हाँ। अरे हमन घूमत हन यार। हमन घूमत हन। तब जी। या। तो? पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी, पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी। यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी। पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी, पी ले, पी ले, ओ मोरी राजा, पी ले, पी ले, ओ मोरी जानी। अरे मोहन। हाँ दीनू दाऊ। रायपुर शहर देख चकाचक। अरे भीड़ ल तो देख कचाकच। एक काम करथन। चल पहले पिक्चर देखथन। पिक्चर देख? हाँ यार। का पिक्चर? अरे मया दे दे, मया ले ले। दीनू दाऊ। हाँ भाई। टाकीज में जाबो। हाँ। परदा म चित्र भर ल देखबो। हाँ। पैसा भर व्यस्त होही। अरे। पैसा भर वेस्ट होही। हाँ, हाँ। पैसा बर्बाद होही। अइसे? तेकर लिए एक काम करथन। कइसे? इहें मोर खास पहचान के आदमी रथे। रायपुर में? रायपुर में। अरे वाह। एकदम खास। अच्छा। अउ वो स्वयं अपन मुंह से गाना गाही। हाँ। अउ अइसे कमरिया लचकाही। अरे वाह। अरे ओला देखबे ते दीवाना हो जाबे दीनू दाऊ। ए मोहन देख, टाकीज में जाबो, चित्र भर ला देखबो। देखबो। तेकर ले ओरिजिनल नहीं देखबो रे? भले पैसा जाए जाए, लेकिन ओरिजिनल देखबो। अरे पैसा के चिंता काबर करथस बे? अरे दाऊ तोर रहत ले का चिंता? यूं डाला, यूं निकाला। फोन पे के जमाना हे, एटीएम के जमाना हे। एटीएम जमाना, चल। चल, दीनू। अउ सुन ना। अब कस रे, उहाँ कुकरी उकरी के व्यवस्था घलो। अरे, तैं उहाँ चल के तो देख यार। अइसे? दिल खुश हो जाए। चल। दीनू दाऊ। हैं? इही घर हरे। इही हरे? हव। कस रे, ये खदर में काय होही बे? अरे, तैं ऊपर के खदर ल मत देख भैया, हाँ। अंदर जाबे ना तब ओकर कदर तोला पता चलही। अइसे? ये तो जानत हस दीनू दाऊ, कीचड़ से कमल खिलथे यार। हाँ यार। वो लड़की ल देखबे त दीवाना हो जाबे। अरे वाह। ठीक हे, तहीं कर बइठे रह। ठीक, ठीक। अउ मैं चिल्लावत हूँ घर में कोन हाँ, बुला, बुला, बुला। ए, सियनहिन दाई घर में नइ हस का वो? ए सियनहिन, घर में नइ हस का वो? आई, अभीच्चे कपार ला देके, पैरा डहन गे हंव दाई, कोन चिल्लाथे मोर मोहाटी मिया, आवत हंव गा। आई। तोरो नाव बढ़िया, बड़ा विचित्र हे दाई। आई, मोहन तैं हरस बेटा? हाँ, मैं हरों। सब बने बने दादा? सब बढ़िया दाई। त किस ले आए बेटा हमारे घर? अब मर गेंव एकर हमेरी के मारे। किस ले आए हो बेटा हमर घर? कस वो, तैं कहे रहे तेनो ल भुला गेस। का कहे रहेंव दादा? तैं नइ कहेस का? बाबू एक आध झन बने असन सगा उतारबे नोनी बर। हाँ, कहे रहेंव दादा, कहे रहेंव दादा। तैं तरिया नहाय ल जात रहे, ततके बेर कहे रहेंव दादा। अब तरिया म नहा चाहे नदिया म रुकस, कहे रहे त मैं सगा लेके आए हंव। सगा लेके आए हस? एक झन। कहाँ हे दादा? ए डोकरी, भैंसा म झपा गे रहे अभी। का करहूं दादा, रोगहा आघू आके दतते लगा। मैं तेल देखत रहेंव, मैं नइ जान। नइ अस रे भड्डू कासी। ए, बने। कस वो? काय गा? थिरथरहा रबे तब तो कहीं समझ में आही। जंग जिंग जंग जिंग करत हे। सगा के नाव लेते दादा, रोगहा पेट में करहा लागिस गा। गौ। सगा के नाव लेव त पेट में। पेट काला बिनत रहिसे, पेट हमर ओकर मुड़ी में लाग दिस, करहा लाग गे गा। सींग में बोह दिस रे, एक सींग में। सगा के नाव लेते दे बेटा, मोर आँखी तरसत हे, मोर छाती फूलत सगा ल देखे बर के, मोर जी तरमरा गिस बेटा। त सियनहीन वो सगा हे ना? हाँ। अरे वो छोटे मोटे दाऊ नो हे। त कइसने सगा हे दादा? हमर गांव के राजा राठी कहत लागे वो। ये दाई का, त का चीज हे बेटा? 50 एकड़ तो ओकर ट्यूबवेल वाला जमीन हे, डबल फसल, दू ठन ट्रक, दू ठन ट्रैक्टर, संभाल संभाल दाई, अउ एक ठन हार्वेस्टर। करम सार दिस। ओकर जायदाद के नाव लेन दे, मैं चकरित खा गेंव बेटा। 50 एकड़ जमीन। हवे। तीन ठन ट्रैक्टर। हवे। तीन ठन ट्रक। हव। तीन ठन हार्वेस्टर। मोहन, ओ मोर बेटी के भगवान के अंजन कोई लिखाय होही। भगवान के अंजन हे। मोर बेटी के अंजन लिखाय होही। मोर बेटी राज करही दादा। अरे वो राज करही त करही, तहूँ राज करबे सियनहीन। महूँ करहूँ दादा, बेटी के परसाद महूँ करहूँ। त? त सगा कहाँ हे बेटा? सगा ला डायरेक्ट भीतरी में कइसे ले आनते हो? हाँ। वो परछी में बइठे हे। परछी में बइठे हे? हाँ, चल चल देख दादा, देखहूँ दादा। देख ले अपन आँखी में नींद आथे। हाँ, देखहूँ दादा। वो बइठे हे ना मोबाइल कोचका, तेने सगा हरे। इही सगा हरे? हाँ। गजब हे दादा, गजब हे दादा, गजब हे। मोहन, जइसने मोर बेटी, जइसने सगा ल चुन के लाने दादा। अत लाने कोन हे? देख तो गा, पाँव में जूता पहिने हे, आँखी में चश्मा लगे हे, हाथ में मोबाइल पकड़े हे। बड़ा स्टाइल हे दादा। मोहन, हाँ दाई। एकर फुल पैंट में चमकत हे, रग बग चमके काय दादा? ओकर फुल पैंट में चमकत हे ना, वो सोन अउ चांदी के जड़ी लगे हे। हाँ दाई, मोर उम्मर में देखे ना दाई, फुल पैंट में सोना चांदी चटके आ। मोहन, एकर तो फुल पैंट में सोना अउ चांदी चटके हे बेटा, एकर घर के दरवाजा में का नी चटके होही गा? अब ओला देखबे तब जानबे। हाँ दादा, मोहन, फेर मोर देवई नी बने बेटा। त तोर पानी देवई कइसे बनही वो? नोनी ल बला। हाँ। नोनी ल बलाबे, एक लोटा पानी दे दिही, हाँ। बढ़िया टुप टुप पाँव पर लिही, हाँ, हाँ। एक दूसरा ल देख लिही। देख लिही। काबर आजकल मन पसंद के जमाना हे। हाँ, हाँ, हाँ। अउ सियान मन कथे घला, हाँ। यह नैनन की यही विशेष, मैं तुझे देखूं, तू मुझे देख, और देखत देखत ऐसे देख, मिट गई दुविधा, रह गई एक। मैं तो चौपाई ल देखेंव त मैं चकरित खा गेंव दादा। का चौपाई ल वो? चेपा मुँह के। चौपाई नहीं कहे, चौपाई कथे दाई। ओसने कथे बेटा। हव। अब्बड़ सुनेंव दादा, बलावत हन। अरे चलवंती रे, आ बेटी, आवो, आवो, आवो। का बात हे दाई, बहुत बहुत खुश हो। हमर सगा हे रे। आई, हमर ममा हरे का या? हमर ममा हरे का या? नीचा भजन तल झेलथंव या। त कोन हे ते मैं या? बेटी, हमर सगा जा पानी दे दे रे। आई, अभी ले ते सगा पानी नहीं दे। नहीं दे बेटी, नहीं दे हो रे। का हो गया? नहीं अस रे भाई, खई जंग जंग ही जलवान। आई, का बात हे बताबे तब तो। जंग जिंग, जंग जिंग, जंग जिंग करत। सुंदर टुप ले पानी दे देबे बेटी। हाँ। सुंदर टुप टुप पाँव पर लेबे। हाँ दाई। जा दाई जा। हाँ। सगा बिचक जही रे। हाँ हो। चुप्पे चाप रबे। हाँ हो। गोठियाबे। आई, सगा सोदर आथे तेने दिन गिरी गिरी करत। आज झगड़ा में साथ, आज झगड़ा में सही में नहीं करवा। करम सार दिस, सब दिन नाचबे त नाचबे, सगा हे ते दिन झन नाचबे कथे। दुनिया के बेटी मन इंसर्ट हे भीतर तोपथे, त भंग लुखरा भाई खली। चल रे। हाय, अरे मोहन, हाँ, दिनू दाऊ। अरे एकदम जोरदार, सबले ज्यादा। ब्यूटीफुल यार। अरे मोहन। हाँ, दिनू दाऊ। मैं सबले ज्यादा हे कथंव बे। ये पूरा सादा हे रे। अरे यार, ते कहाँ सादा वाली चक्कर में पड़े हस? आय? सादा वाली कहत हस ना, तेन ह ओकर दाई हरे, सियनहीन हरे। अरे। अब ओकर बाजू में जो लड़की खड़े हे ना, हाँ, हाँ। उही लड़की हरे। देखन नहीं पाए रे। अरे ठीक से देख। अरे बाप रे। अरे मोहन। हाँ दिनू दाऊ। साले ओकर तो मुंह कइसे मिट्ठू असन दिखथे रे। अतका सुंदर लड़की ल ते मिट्ठू मुंह कथस, समझ में नहीं आय मोला। अप्सरा बरोबर दिखत हे। ए, ए, पी दे, पी दे, पी दे, पी दे ना भाई। लाना रे साले, जल्दी रे। तोर भुइयां के मारे मर जाही, हक खा जाही आदमी ह। अरे भाई। पीते रबे कहीं गोठियाबे। सुन ना रे। हाँ। ना तो ये डोकरी में ठिकाना हे, न तो छोकरी म ठिकाना भाई, चल रे बने रहे, मया दे दे, मया ले ले, पिक्चर देखथन। अरे यार, मैं तोला छोकरी ल देखे ल कथों, त ते डोकरी ल देखथस। अरे भैया, सुरसा असन मुंह फाड़थे टूरी ह। ते एक काम कर। हैं? चश्मा निकाल। हाँ। अउ चश्मा निकाल से बड़ा गौर से देख ओला। ऐसे? अब के बार तोर मन पसंद नहीं आही ना, हाँ, हाँ। तो हम 2 मिनट नहीं रुकन, हियां से निकल जाबो। ऐसे ना? हाँ। मैं चश्मा उतार के देखंव। चश्मा उतार के। हाँ, गुत्त रे। अरे वाह, क्या हसीन है, ऐ मेरे जाने बहार। एक नजर देख ले मोला। हाँ। अरे मोहन। हाँ, दीनू दाऊ। ये हा डोकरी कैसेट खराब करही। अरे वो कैसेट खराब थोड़ी करही यार। का यार? अरे रिमोट ओकर हाथ में है, रिमोट ला दबाही मतलब पिक्चर चालू। त दबाए का? ऐसे ना? हाँ। ए सियनहीन। हाँ, काय दादा? इतना सुंदर हाथ में आए हे सगा ह, ओला हाथ से मत जान दे। मेरे को सब अच्छा सिखाया करो, सबको सीख गया हूँ, समझे क्या? दिन भर डोकरी डोकरी, तेरे दाई नहीं होगा रे डोकरी? आंटी कुछ नहीं बोल सकती क्या? मेरे को आंटी बोलना, आंटी। अबे तो, ए सियनहीन, अभी तो कहाँ हम डोकरी ओकरी कहे हैं वो? दिन भर डोकरी डोकरी बोलते हैं, तेरा दाई डोकरी। सियनहीन कहे हंव माता राम, सियनहीन कहे हंव। सियनहीन झन बोले करो, मेरे आंटी बोले करो, आंटी। अंठी बोल रे ओला, अंठी। बहुत गलती कर पारे हंव आँख में तुंहर। अंटी घलो कहे ल नहीं आथे, अंठी बोल, अंठी कथे। क्या बोला बेटा? मेरे को समझ नहीं आती रे। अरे झन रे बोल रे, हिंदी ओकर सर रे। ए सियनहीन। हाँ। ए मौका ला मत जान दे हाथ से, ओकर मन ला मोहि देबे ना। हाँ। समझ गए? नहीं चुकन दंव, बने कथस दादा, नहीं चुकन दंव, इही हाथ ले, इही हाथ हे। मन हरे धन हरे। हाँ, बने कथस दादा। चल मंतिन वो। काय दाई? आ तो बेटी। आई काय? ये सगा ए ते नॉर्मल सगा ए रे। हाँ दाई। इलाका के राजा राठी के हाथ लागे बेटी, एकर मन ला मोह देबे ना चलवंती, ते राज करबे बेटी। ये दे मोहत हंव दाई। मोला नहीं भाई, खाई सगा ला। एला। आया। मुखड़ा चांद का टुकड़ा, मुखड़ा चांद का टुकड़ा, नैना शराब हो पिया रे, नैना शराब हो पिया रे, देखे मुझे मरी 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 जाए रे, हाय, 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 मरी जाए दिल वाले। मुखड़ा चांद का टुकड़ा, ओ मुखड़ा चांद का टुकड़ा, तेरे नैन शराब पिया रे हो, तेरे नैन शराब पिया रे। जब जहाँ देखूं मैं तो मरी मरी जाए, हाय मरी जाए दिल वाले, हाय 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 मरी जाए दिल वाले। बालों में टुकड़ा टुकड़ा। ओ मुखड़ा चांद का टुकड़ा, तेरे नैन शराबी के प्याले, हो तेरे नैन शराबी के प्याले। जब जहाँ देखूं मैं तो मरी मरी जाए, हाय मरी जाए दिल वाले, हाय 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 मरी जाए दिल वाले। हो हो। अरे! अरे कलयुग! अरे डोकरी हरे रे! अरे, रे दादा! अरे देख रे! संभाल रे, संभाल रे, संभाल रे, संभाल रे! अरे बोल! अरे सुन ना बे! बड़ा करा होगे बे! मैं नहीं, छोकरी की डोकरी ला डरे। अरे मरना कर दे रहे अभी। माँ कसम अल्लर पर गे। लटपट माचे हे बिचारी ले। बाँच गे रे। का? वहाँ देख रे, देख रे, संभाल रे, संभाल रे। वो तो बंग बिंग, बंग बिंग, जंग जंग ही घोड़ी कस कूदत हे। अरे उमर का ख्याल करना चाहिए आदमी ला। मटमिट, मटमिट, मटमिट। ए सियनहिन। का ए दादा? बने लागी दाई? बने लागी दादा। पैरासिटामोल कैप्सूल ला खाहूं त बने लागी दादा। का सीटामार? पैरासिटामोल कैप्सूल ला खाहूं त बने लागी। अच्छा, अच्छा, ठीक। अरे मोहन। हाँ, दिनू दाऊ। सुन ना। हाँ। मजा आ गया यार। अरे मजा कैसे नहीं आई? है ना? जगह में आए हैं। एकदम मजा आ गया। ठीक है। हाँ। अब देख, आनंद आ गे, मजा आ गे, जो भी आ गे, आ गे। आ गे। अब चले के समय हो गे, चल निकलथन घर। कहाँ जाबो? घर जाबो जी। घर नहीं जान बे। का? एक काम करबो, 3 से 6 पिक्चर देखबो। अच्छा। सांझ सांझ किन डोकरी घर आबो। हाँ, वैसे तोर प्लान बढ़िया है। है नी? ते मार खाबे त खाबे, तोर संग में महूँ ल पिटवाबे। कोन मारही रे? अरे दिन भर पिक्चर देखबो, रात के डोकरी घर आ खा पी के सुतबो, हमर लागत रे वो रे। माँ कसम, आज तक कोई लड़की मोर जिंदगी में नहीं आय रहिस रे मोहन। आज ये लड़की मोर जिंदगी में आय रे मोहन, मैं दीवाना हो गया रे। अरे यार, एकर प्यार में पागल हो गया मैं। दिनू दाऊ। हाँ? वो लड़की के नाम से दीवाना हो गए। हाँ यार। ओकर प्यार में पागल हो गए। हाँ यार। तब कैसे करहूँ कथा? मैं एकर साथ शादी करना चाहत हूँ। ऐसे? हाँ। तो ठीक है भैया, जा डोकरी से बात कर ले और बात करके शादी ब्याह कर ले जी। ते बात कर ना बे। अच्छा, शादी ते करबे, बात मैं करहूँ? हाँ। तोला शादी करना है, ते जाओ, ते जाके खुद बात कर। ए मोहन, एक तो मैं तोला जान से मार दूँ या साले खुद मर जाहूँ। एक लड़की की खातिर ते मोला जान से मार देबे या तो खुद मर जाबे? हाँ। अरे दिनू दाऊ, देख यार, मैं तोर दोस्त हूँ, अब अइसन नहीं होवन दूँ। हाँ, जाके मैं बात करत हूँ। बात कर डोकरी से। ए सियनहिन दाई। काय दादा? वो सगा के मन आ गे हे, अउ तोर का विचार हे तेन ल बता। का? सगा के मन आ गे हे, मन पसंद आ गे हे, तोर का विचार हे तेन ल बता। मोर का विचार हे? हाँ। मोर फिरी दादा, फिरी दादा। अइसने सगा नहीं मिले दाई, 4 साल के बाद में मोर घर सगा हे, अइसने सगा नहीं मिले वो। कबड्डी, खो खो, फुगड़ी में अव्वल रहे होबे दाई तेहा। पहला नंबर रहे हों गा। हमर डोकरा दूसरा नंबर मोर से। अभी डोकरी के रेंगे के शक्ति नहीं रहिसे, अउ तोर का विचार हे दाई? तो फ्री दादा, फ्री दादा, फ्री। मतलब रेफरी ही मर रहा रहिस होही रे। आगे बोलो बेटा, क्या बोलना है बोलो, मेरे पास बहुत समय कम है। समय कम है कि समझ कम है? समझे कम है रे, ज्यादा झन बेंझा रे डोकरी रे। तोरो दहन ले मन पसंद आ गे हे। ए, दिनू दाऊ। हाँ भाई। अरे डोकरी तक तैयार है यार। हाँ। मतलब अपन लड़की ल दे बर तैयार है। ऐसे ना? हाँ। हाँ, हाँ, बढ़िया है त। ठीक। त ठीक ते है त। तब जा ना भैया, बात कर ले, शादी बर बिहाव कर ले जाओ जी। अबे तोला बात कर क्लियर के आओ साले, आओ बात है मोर ढान, जाना तो बात कर क्या? अरे। क्लियर बात करके आना रे। मोहन। हाँ। मेरे तरफ आइए। जा न रे। देख ददा, ओ सगा लेगे बर लेगहूं कहाथे। ए बात। एक ठो शर्त हे बेटा, हालांकि हम गरीब अन, बनी कमाथन त खाथन, फेर जबान के पक्का। मोहन, जइसने मोर बेटी कथे, तइसने आगू आगू नान के मढ़ाथंव। जानत हों, जानत हों। ओ सगा लेगे बर लेगहूं कथे ददा। मोर बेटी केहे रद्दा म चलही, मोर बेटी रानी बना के रखही, मोर बेटी के हर ख्वाहिश ला पूरा करही, त मोर बेटी लेगे ददा। त कस वो, तोर बेटी लेगत हे, तो रानी बना के नहीं रखही, त का नौकरानी बना के रखही? ये दाई, चार दिन मोहला मोहला करथे, तहन माटी फेंकवावत हे, गोबर बिनवावत हे। मोला विश्वास नहीं ददा, मोर सामने म खड़े खड़े पूछवा। तोला विश्वास नहीं, चल भाई, तोर सामने म पूछ देथों मैं। पूछ ददा, पूछ। दिल्ली दाऊ। हाँ भाई। वो सियनहिन भेजे बर तैयार हे। अच्छा। लेकिन ओकर एक शर्त हे। का शर्त? ओकर कहना हे कि मोर बेटी केहे रस्ता म चलही। हाँ। मोर बेटी रानी बना के रखही। हाँ। मोर बेटी के हर ख्वाहिश ला पूरा करही, तब मैं भेजहूं कहा। अरे मोहन, ते वोला छोटे मोटे दाऊ समझथस रे? अरे मैं कब समझे हूँ यार? अरे ओकर बर मैं सोन के पलंग बनवाहूं, सोन के झुलना, अरे सतखंड महल में झुलाहूं रे। ते का टेढ़ा टेढ़ा था? मैं सपना में झुलना झूलत रहेंव बेटा। सियनहिन दाई, अब सपना देखना बंद कर, अब हकीकत में तोर झुलना झूले के समय आ गे हे। फेर एक बात हे मोहन, मोर बेटी ले एक शब्द नहीं पूछे हों गा। अब करम नहीं फाट गे। जेला बर बिहाव करना हे तेला पूछे नहीं हे, डोकरी मटमटा गे, तैयार हो गे, मैं तैयार हूँ, फ्री ददा, फ्री ददा। कस वो? हाँ। चलना चलाना वो मन ला हे, हाँ। अउ ते लड़की ला अभी तक पूछे नहीं हे, तिही तैयार हो गे, तब का होही? ओ ददा, जैसे मैं बेटी ल कहूंगा, उसको मेरे बात मानेगा। ऐसे? हाँ। उसको मेरा बात मानेगा। मानना पड़ेगा। मानना पड़ेगा। ओके, ओके, ठीक। चलवंतिन वो। काय दाई? आ तो बेटी। आई काय या? ये सगा ते तोर मन पसंद आइस बेटी? दाई, मोला जिहें भेजबे, उहें मैं जाय बर तैयार हों दाई। हाँ, काकर बेटी ए ठगिया के। मोहन। हाँ, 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 समझ में आ गे दाई, समझ में आ गे, समझ गे। मतलब नोनी भी तैयार हे। तैयार हे दादा। ठीक। मेरे एक्शन को समझ गया ना? तू भी हमारे बेटी को समझ लिए। तोर मोबाइल देख के जान डरेंव दाई। ता का जयमाला शादी करही, धुन कोठा मारिस दादा? जतका बेर ले हन, ततका बेर ले अनाप शनाप बात करे जात हस। काय कोठा मैरिज हुआ? अरेंज मैरिज होथे, कोर्ट मैरिज होथे, अब ये कोठा मैरिज कहाँ लागे? हमार पैती म होय दादा। ये मेर कोठा मैरिज करे तुमन, समझ नहीं आय। नहीं बोले लायक मत बोले कर, कोर्ट मैरिज कथे ओला। ओकरे सेती तेरे को बोलता हूँ, मेरे को इंग्लिश में बात किया करा करो, छत्तीसगढ़ी मेरे को नहीं आता। ठीक हे, माता राम। आगे दादा। अरे। दीनू दाऊ। हाँ। वो शादी करे बर तैयार हे भैया। हाँ, हाँ, हाँ। हव। हो गे? हो गे, तय हो गे। त ठीक हे ना, त इहें होही ना। ते हा लड़की ले जा, ले जाके अब तोर शादी बर बिहाव कर डार। इहें शादी होही बे? इहें शादी होही। त? तब मैं अभी कते महाराज ला बला के लानों। ते महाराज बन जा। अरे मोला पवित्रीकरण के मंत्र मालूम नहीं हे, अउ काला मैं शादी के मंत्र ला लानों? अरे यार, अलवा जलवा पढ़ ना, डोकरी थोरे जानही। लेकिन शादी होना जरूरी हे, अइसे ना? ए सियनहिन। या। तोर चंपा कुदई म मर जाहूं मैं वो। ए सियनहिन दाई। हाँ, दादा। एक आध ठन हार वार के व्यवस्था हो जाही। ये दाई, ते नानचुक चीज ला गोठियाथस बेटा, ते नानचुक चीज ला गोठियाथस। मैं पुराना सियानिन हंव, का चीज ला मोर करा नी पाबे? तामा तामा, टिकली टिकली पैसा ल पाबे, मोर पुराना पैती के मोर डोकरा के भांवरा बांटी ल पाबे। ए बांटी भांवरा ल कइसे करत होही रे? ए निजामा देख के खेलत होही। अउ एक बात हे दीनू दाऊ। ये हा हमर गांव म पहिली रहत रहिस सियनहिन हा। एकर उमर के कोनो सियानेच नहीं हे गा। अरे वाह। हाँ। हाँ, मोर 100 साल चल बेटा, 100 साल, शतक बना डरे हंव। हाँ। हाँ। जगन्नाथ ले के बेर आए? तीन घांव आ गेंव दादा। तब वो लहर म नी बोहायस। हाँ, हाँ। लहुट के आगे तीन लहुट के आगे दादा। चल भैया, चल जल्दी कर, हमर बस छूट जाही। ये दीनू दाऊ। हाँ? ये हार ल पकड़। इला। चलवंतिन वो, इधर आ बेटी। मिट्टू असन बासत हमर सास। करन सुए दादा वो। ले। चलिए। अच्छा, मैं मंत्र उच्चारण करत हंव। भाई, चलो। त तुमन एक दूसरा गला म हार ल डाल दो। हाँ, ठीक हे नोनी? ठीक, चलो। ओम अपवित्र पवित्रो सर्वार्थ। ये ले। एके बेर में झर्रा दिस हे। ए बहू! काय दादा? एक कन चुप नहीं रह सकस? का करूं दादा, रोगहा मच्छर के नाक में नींग गे। मच्छर के नाक में नींग गे। मच्छर के नाक में का नींगे? डोकरी नींगे। मच्छर नाक में नींगे गा, कइसे कइसे गोठियाथव तुमन हा? तहां छींक ले पार दे का। मोर धरे वाले थोरे बेटा। एक कन चुप नहीं रह सकस वो? रहूं दादा, रहूं। एकदम चुप। चुपचाप रहूं। एक तो मोला मंतर जंतर कहीं नहीं आ, ले देख कोशिश करत हों त बीच में कोलिहा बरोबर आर का करूं दादा? बिल्कुल चुप रह। हाँ दादा। मुंह खुलना नहीं चाहिए, बता दे। नहीं खोलों, नहीं खोलों। एकदम चुप। चलो, वहां रे डोकरी लंका जावत हे। ले गा। एला मुंह ल बंद करके रखबे केहे हों, ते हनुमान बरोबर मुंह ल फुलोथे। मुंह बंद कर। Shut up! बोलिया कहीं की। ठीक है। तोरे से सुधरिस ओहा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि। ले, हार में डाल दो एक। ले दादा। भाग भगरी दाई, मोर ऊपर डार दे रिहिस या, जोगी जमहर हो जाती दाई। मैं डोकरी के में डार डरे रहेंव बे। अरे फांसी कर डार रहे हैं। बड़ा करहा हो गिस हे। असमान भयो पुत्री। कहाँ भाई? आसमान में का करही वो? तो आसमान भयो कथे वो, आसमान गोठे तोर तो। चल दिया, ओकर सन झन लाग। आयुष्मान कथे भाई, उस्मान छूटे हे डोकरी ले। ओकर सन झन लाग रे। ए दिनू दाऊ। हाँ जी। अबे देख। हाँ, हाँ। तोर तो शादी हो गे। हाँ। लेकिन जानत हस हमर मन के कॉलेज में कतेक दोस्त हे तेन। बहुत, बहुत। अउ सबके सब नाराज होही, देख यार, दिनू दाऊ शादी करिस, हमला पूछिस नहीं, इनवाइट नहीं करिस। ठीक है? त ते लड़की ल लेके आ, हाँ। अउ मैं जाके जतका दोस्त यार सब ल मैं निमंत्रण दे के आत हों। एक नंबर काम कर। अउ बफे के तैयारी करत हों। बफा 10 कुंटल मुर्गा। अरे बाप रे। कम से कम 50 ठन बकरा। 50 बकरा, 10 मुर्गा। हाँ। अउ पेटी? अउ अंडा के ठिकाना नहीं। अउ पेटी? पेटी, पेटी ढुलाबे शायद। अइसे ना? हाँ। ठीक। पूरा घर घर का ले तुमन आओ, अब मैं ओती तैयारी देखत हों, ठीक है? ठीक, ठीक। माँ जी। आई का दादा? चलो विदा करो। करत हन दादा, करत हन। जल्दी। बैठ दादा, बैठ। हाँ। करत हन। चलवंतिन वो। काय दाई? आ तो बेटी। आई काय या? ये हाँ, ये का रो ये दादा? चलवंतिन। हाँ दाई। ओतना दिन ले मोर कोरा म रहेस बेटी। हाँ दाई। अब दूसरा के अंगना दुआर में जात हस बेटी ना। चल। हाँ दाई। काय या? चलवंती। हाँ? कमाए धमाए नइ सकों तेला तो जानतेच हस बेटी। हाँ दाई। ओती ले मंगलू टूरा करा रातों रात बोरा म सेना ल भेजहूं बेटी। हाँ दाई। अउ ओ डहन ले जतनो बने दार, चाउर, सोना, चांदी, होते पहाती ते भेजबे बेटी। हाँ दाई, दाई, आज के बाद तोला बूता में जाना मना। नइ जांव बेटी। सुनो, बंद करो रोना धोना, खा पी के रोना, उसके बाद सो जाना। बने कथस ददा, अभी रोवास नइ आवत हे, एक बटकी बासी ल खाहूं त रोहूं। चल जल्दी करो। करत हन गा। रोना धोना, रोना धोना लगाई हो। रोबो धोबो नहीं वो, तेकर बेटी रहिथे ते जानथे यार दुख अउ पीरा ला। और रेल चला जाएगा तो? रेल चला जाएगा तो पैदल नहीं जा सकती क्या? अच्छा। दमांद ददा। हाँ। एक कन तोला समझाहूं कथंव। हाँ, बोलो। कान देख सुन, दिमाग लगा गुन, मोर एके झन बेटी हे ददा। पांच झन नहीं हो जाते? एके झन बेटी ददा, पांच झन नहीं हो जा रहितेस कथे। मोर बेटी ल देखे नहीं वो, मोर बेटी ल देखे नहीं। पांच बेटी में एके बेटी बाचे दाई, पांच बेटी में एके झन बेटी बाचे हे। चार झन बेटी तरिया नहाय ल गिस, पड़हीना मछरी मन खा दिस या। सुन दमांद ददा, हाँ। मोर बेटी केहे रद्दा म चलबे, हाँ। मोर बेटी रानी बना के रखबे, हाँ। मोर बेटी के हर ख्वाहिश ला पूरा करबे, हाँ। मोर बेटी इधर उधर हुआ, ठगिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बात करूं मुलाकात, जात हूं बेटा, बाय। बाय। टाटा। टाटा। पाँच में हमारे बाटा। हाँ। मेरी बेटी को खुश रखना दादा। हाँ, हाँ। अरे बाप रे, बड़ा खतरनाक हे दादा। चलवंती। हाँ दाऊ जी। चलो, चलने की तैयारी करो। चलो ना दाऊ जी। चलो, चलो, चलो। गुरतुर हे तो। तोरी बोली वो सवरेंगी गोरी, गोरी टुरी हे तोरी बोली वो। गोरी टुरी हे तोरी बोली वो, सवरेंगी गोरी, गोरी टुरी हे तोरी बोली वो। मन झुलना के झुलवा मा, मन बगिया के फुलवा मा, मन झुलना के झुलवा मा, मन बगिया के फुलवा मा, फूल गे चंपा चमेली वो, सवरेंगी गोरी, गोरी टुरी हे तोरी बोली वो, सवरेंगी गोरी, गोरी टुरी हे तोरी बोली वो। गोरी टुरी हे तोरी बोली वो, सवरेंगी गोरी, गोरी टुरी हे तोरी बोली वो। चंदा कस चमके गोरी, चेहरा के तोर सुघराई, अंतस ला हिलोरी मारे, कनिहा के तोर लचकाई। चंदा कस चमके गोरी, चेहरा के तोर सुघराई, अंतस ला हिलोरी मारे, कनिहा के तोर लचकाई। गोरी अंतस के भितरी मा, गोरी आँखी के पुतरी मा, गोरी अंतस के भितरी मा, गोरी आँखी के पुतरी मा, बस गे मन मोहनी गोरी वो, सवरेंगी गोरी, गोरी टुरी हे तोरी बोली वो, सवरेंगी गोरी, गोरी टुरी हे तोरी बोली वो। गोरी टुरी हे तोरी बोली वो, सवरेंगी गोरी, गोरी टुरी हे तोरी बोली वो। चलवंती। हाँ दाऊ जी। यही तो अपना महल है। का? इही हरे हवेली? हाँ। वाह दाऊ जी वाह, हवेली ला बहुत सुंदर सजा के रखे मोर राजा। एक काम कर। का काम? ते दरवाजा में जाके खड़े रह। घर के आय बहू, घर के दरवाजा के सामने खड़ा? पगली। हाँ? हमर यहाँ कोई भी नया वस्तु लाथन, हाँ। पूजा पाठ करके अंदर लाथन, अउ फिर भी ते हमर घर के लक्ष्मी अस ना। ठीक हे दाऊ जी। जा। हाँ। डोकरी। काय वो? सबके लइका मन आगे, हमर दिनू अभी नी आए का वो? आवत हे, आवत हे, एक झन लइका बताए बर आइस, तोर बेटा आवत हे कहिके बता। आगे वो। आगे वो, आगे वो। माँ। वो राजा बेटा। पाँव परत हँव माँ। पाँव परत हँव बाबू। दारू पिए हे, धर के लाने हे वो। कतका बार जरे होते मत पीबे दारू पी के बेटा। वो का होइस? का होइस? बाबूजी, ओए। वो का होइस? का हो गे? जइसे हमन रायपुर गेन, हाँ। अब वापसी में 10 किलोमीटर बस चलिस, हाँ, हाँ। फिर खराब हो गे। ये दाई, देखे वो? पैदल चले बर पड़ गे बाबूजी। राम, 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 राम। हाथ पैर में दर्द हो गे। मैं केहेंव भाई, गोली लेके आ यार। बने कहे रे बेटा, बने कहे रे गा। ओ गधे, गोली खाबे, 1 घंटा आराम करबे, अउ एला पीबे, तुरंत दौड़बे। मैं केहेंव मैं नहीं पीता। बने कहे रे गा, बने कहे रे बेटा, बने कहे रे। नहीं पियस त रहे रा, हमन जात हन। दे दे। मैं केहेंव आज भर पी लेथन भाई, आन दिन नहीं पियन। पीलू, ते आज भर पी जा रे बेटा। हाँ। आन दिन हाथ मत लगाबे, मत पीबे रे। नहीं। काबर जानथस दिनू रे? हाँ। जौन पीस शराब, ओकर जिनगी होगे खराब। का जयमाला रे? काय हार पहिरे बेटा? माँ, हाँ? बाबूजी, ओए। खेल कूद में फर्स्ट इनाम जीते हंव। देखे? गाँव भर ले होशियार हे मोर बेटा। काकर लइका हे? भागीरथी के लइका हे वो। नाम कमाही वो। अउ मोर बर बंगाली सूट लानेस बेटा? नहीं लानेंव। अउ मोर बर लुगरा गा? तोरो बर नहीं लाएंव माँ। अउ भोला बर कुर्ता पैंट? ओकरो बर नहीं लानेंव। पैसा ल कहाँ करे रे? मशीन ले हंव। काय मशीन हे बेटा? खाना बनाए के माँ। ये डोकरा, ओए। वो मशीन में धो धो के चाउर ल ओइरहूँ, हाँ। चूर चूर के निकलही, ताते तात खाबो। खाबो, कतेक संसो हे बे। त कहाँ हे बेटा मशीन? बाबूजी, लक्ष्मी ये दरवाजा माड़े, हाँ। आरती वारती सजा लो। डोकरी। सजात हवं। आरती। सजा, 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 आरती सजा। चलो तीन। हाँ, दाऊ जी। खाना बनाए के। खाना बनाए के। दाई, नो हे, मशीन नो हे, काय खाना बनाए के मशीन हे रे? वाह दिनू वाह। अरे हम का सपना सोचे रहेन बेटा। अरे आज मोर एक झन लइका सुंदर पगड़ी बांध के मैं बरात जाहूं मोर लइका ही के। मोर सपना पूरा चकनाचूर कर देस। एला जैसे लाने हस वैसे अमरा दे एला। अभी कहीं नहीं बिगड़े बेटा। एला निकाल। जा ले के जहाँ लाने तिहाँ अमरा दे बेटा, जा। चलो जा, तीन। अमरा जा। हाँ दाऊ जी। वो भाषण देवत हे ना। हाँ। वो बाबूजी हे। हाँ। ये माँ हे। हाँ। चल पाँव छू ले। हाँ। चल। पाँव पर ले बाबूजी, पाँव पर ले बाबूजी। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। अरे वो कहाँ जाही? लेना का? देख ये जाओ। या, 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 या। जा, जैसे आ, जैसे जा तो। कहाँ के ला धर के ले आने दाई? मार के मैं, ये चलवंती। साले ला। या, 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 या। वाह। जैसे तोर बर जगह नहीं, दाई, तोर घर में जा। ए दिनू राम। हाँ। ए दिनू। हाँ, बोल। ते कोनो अज्जज हवाई जहाज बरात जाहूं बाबूजी कबे। भागीरथी हवाई जहाज बरात लेगही बेटा। फेर एला जैसे लाने, एला अमरा दे बेटा। कोई जरूरत नहीं बोला। ए चलवंती। ये जा, किया? फेंक ओकर सूटकेस ला। जा वहाँ कर फेंक दे, जा। जा। फेंक, फेंक जा। ए मोला जनम दे हा। हाँ। कि हरामखोर। ते मोर बाप के बेटा हस। हाँ। ये मोर धरम के बेटा हे। हाँ। तोरो बात पे विश्वास हे बेटा। हाँ। एकरो बात पे विश्वास हे। हाँ। पर एकर बात पे विश्वास। ए, बैठ, बैठ, हट, हट, हट। अबे साले, का बोलत रहे रे? कैसे मोर बाप भैया बाप? हाँ। वो महतारी भैया, वो महतारी। लेकिन भाई, कोई गलती नहीं भैया। भैया, भाभी जोरदार ही। तब बस समझ के रे साले, तो में खोट हे, हरामखोर। दाऊ जी, यदि भोला कोनो ये हाल में नहीं दाऊ जी, तब मैं तो चली दाऊ जी। ए चलवंतीन, जाही तो हरामखोर, तैं अंदर चल। अबे, का चीज के तोला कमी होगे? कुछ नहीं भैया, कुछ नहीं, कुछ माँ के ममता, हाँ भैया। पिता के प्यार, आज जेन थाली में तैं खाना खाए, आज उही थाली ला निकाल, निकाल एला। अभी और इसी वक्त, हाँ, दिखाई देना चाहिए। मोला तैं हाँ। राख ले भैया। दिखाई नहीं देना चाहिए। दाई, बाबूजी, मैं रहूं बाबूजी, मोर कंत मोर मारपीट लग गई। एकर से अच्छा मैं जात हूँ दाई, हाँ, मैं जात हूँ बाबूजी, मैं जात हूँ। मैं तोला जावन नहीं दूं बेटा, मैं तोला जावन नहीं दूं रे, मैं तोला अचरा झोंक के राखे हूँ बेटा, बेटा बना के राखे हूँ। तोरे अचरा के छैया लगाई, कैसे मैं हा भुला अरे भोला। छोड़ के मत जा बेटा, छोड़ के मत जा। अगले जनम मा बेटा बन के। तू कहाँ जाबे, कहाँ रबे रे भोला? गोदी। बेटा, छोड़ के मत जा, बेटा, छोड़। अगले जनम मा बेटा बन के दाई तोर गोदी मा आहूं। बाबूजी! बाबूजी, ये भोला से कोनो जाने अनजाने में गलती हो गई होही, ओला क्षमा कर दे बाबूजी, क्षमा कर दे दाई। भोला, तोर कहीं गलती नहीं है रे। तोला एक गिलास पानी कोन पियाही बेटा? एक कौड़ा सीथा कोन दिही रे? ते काकर अंगना दुआरी जाबे बेटा? यार, नर मत जा रे, मत जा। जावन दे, जावन दे, अतका बड़े संसार में जी गई, ए घर में रही, तब चंडाल ला मार डाली हो, जावन दे, जावन दे। भोला, ते मोला छोड़ दे बेटा, ते मोला छोड़ दे, मोला छोड़ दे। तोर सुरता कैसे भुलाई भोला, तोर सुरता कैसे भुलाई रे? वाह भगवान वाह, देख, अरे देख के गरीब के हाल ला, अउ ते खड़े खड़े तमाशा देखत भगवान, तमाशा। आखिर गरीब तोर का बिगाड़े भगवान, का बिगाड़े हे? आज क्षण भर सुख के छइहां देखा के दुख के गड्ढा में अउ ढकेल दे। तोला याद हे भगवान, तोला याद हे, जे समय द्रौपदी पत्नी मिलिस, त दिल बढ़ा के ओकर लाज ल बचाए रहे। जे समय प्रहलाद पत्नी मिलिस, त खंभा फाड़ के नरसिंह अवतार ले रहे। अउ जे समय गजराज पत्नी मिलिस, त गरुड़ ला छोड़ के नंगा पांव भागत आए रहे। लेकिन गरीब तोर का बिगाड़े भगवान, का बिगाड़े? कोई नहीं हे ये दुनिया मोर, कोई नहीं भगवान, कोई नहीं हे। हे कोई मोर बाप, हे कोई मोर बाप, जो अपन बेटा समझ के सीने से लगा सके? हे कोई मोर माँ, हे कोई मोर माँ, जो अपन औलाद समझ के आंचल में छुपा सके? हे कोई मोर बहन, हे कोई मोर बहन, जो भाई समझ के कलाई में राखी बांध सके, राखी? कोई नहीं हे, कोई नहीं हे, कोई नहीं हे। हो आज जावंव कहाँ मैं, नइये कोनो मोर, नइये कोनो, आज जावंव। आज जावंव कहाँ मैं, नइये कोनो मोर, नइये कोनो, आज जावंव कहाँ। सारी दुनिया होगे बइरी, होगे बइरी मोर, होगे बइरी, आज जावंव। आज जावंव कहाँ मैं, नइये काकर दुवारी म जावंव, कोन ला दाई ददा मैं बनावंव। आज काकर दुवारी म जावंव, कोन ला दाई ददा मैं बनावंव। आज रहितिस मोरो एक भाई, अइसन नइ होवन देतिस करलाई। रहितिस कोनो मोरे भाई, अइसन नइ होवन देतिस करलाई। अइसे लगथे मोला जहर खा लेतेंव, अइसे लगथे मोला जहर खा लेतेंव हो। आज जावंव कहाँ मैं, नइये कोनो मोरो, नइये कोनो, आज जावंव कहाँ। सारी दुनिया होगे बइरी, होगे बइरी मोर, होगे बइरी, आज जावंव। ओ आज जावंव कहाँ मैं, नइये कोनो मोर, नइये कोनो, आज जावंव। भोला, ते कहाँ होबे बेटा? तोर सुरता मोला भुलावत नइ हे रे, मोर घर ले छोड़ के चल देस बेटा। ते कहाँ होबे, कहाँ बइठे होबे रे, मोर मुरा बेटा? तोला बेटा बना के राखे रहेंव रे। मैं का करूँ दाई, मोर बेटा सहारात रहेंव दाई, आज का होत दाई मोर घर में वो। तोला ये गिलास पानी कोन दिही बेटा? कहाँ होबे रे, कहाँ होबे? ते कहाँ होबे बेटा? कोन हाल में होबे बेटा? ते कहाँ दुनी कहाँ होत बेटा? घाम में हवस, धुन छाँव में हवस बेटा? कोन जगह में हवस बेटा? ते कइसे होबे बेटा? बोला। रो लो, रो लो, रो लो, रो लो। बहुत फोन कर गए, तो मैं तुम्हारा रो तो एक पानी खाना खा लो। देखा था, ये पानी देथे अउ जरे म नून ला डारथे, कतका होशियार बन के आए हे। बोलो, खाए बर पानी देवत हे, जरे म नून ला डारत हे। एकर पानी दे में खाना खाहूँ, नहीं खावे जा। अच्छा, तुमन ला लोटा में पानी देथंव, ओला तुमन लात में मार के फेंकथव। तो ओला तो अच्छा, ओ कुकुर ला बलाहूँ, आ तू, तू, रोटी ना दे, भाई। कुकुर तो तें हरस रे, कुकुर बन के आएस रे, कुकुर। हाँ, मोर घर में कुकुर बन के। डोकरी, तैं मोला कुकुर कथस, तोला कुकुर के तीन कर दूँ, तो मैं चलवा चले गया। चल निकल। बारा हाल करत हे, हाँ, बारा हाल करत हे। तो मोला एक एक दाना बनी तरता हूँ, तो मैं उठा के बेटी निकालो। चल निकल। आन दे तो बेटा ला, एक ठन बात ला बता। काला नहीं बतात हस, सब ला बतावत हस, सब ला सिखोवत हस, तोरे सेती होवत। हाँ, मोरे से तो। डोकरी डोकरा मन खाना खाइन वो। दाऊ जी, मैं लोटा में पानी दे हंव, त लोटा के पानी लात में मार के फेंक दे दाऊ जी। ये लोटा लात मारे हे? हाँ। चल भीतरा ये पैसा के। हाँ। भीतरा। सुनत हस दाऊ जी? हाँ। डोकरी डोकरा मन का कथे, मोर हाथ के खाना कभू नहीं खान कथे। तोर हाथ के खाना नहीं खान कथे? हाँ, हाँ। धर, मैं समझात हंव। हाँ। डोकरा, मोर जी छूट जाही, ओकर मुंह ल देखंव, ओकर एक गिलास पानी पियंव ओकर हाथ के मैं। महूं नी खांव, महूं नी खांव, नी खांव, नी खांव। माँ। काय गा? चलो खाना खाबो। जा खाबे बेटा, हमर भूख नहीं हे रे, जा खाबे। जा खा डरेन हमन, खा डरेन। बाबूजी। ओए। चलो गा, खाना वाना खा लो। दिनू, बिहने कन के खा हंव बेटा, सियान आदमी अन, पचक धर लेथे, मोला भूख नहीं लागत, जा तैं खाबे जा। जा, जा, देख खाबे बेटा, जा। का हे, चना भाजी रांधे। दुनिया भाजी रांधे रहे, जा खाबे तैं ओती जा। एका कर खा लेतेंव कथंव। नहीं खांव कथंव तो रे, ओकर रांधे खाना ल खांव, ओकर भरे पानी पियंव मैं, हाँ। अरे मर जाओ। बल पारी, सिखोला हे, सिखोवत हस। अच्छा, के दिन नहीं खाव? वो रही तब ले नहीं खान। तब ले नहीं खान, हाँ। अइसे? हाँ। त मैं देख लेथंव, लकड़ी असन सुखा जाहू, लकड़ी असन। भले मर जाबे, मर जाबे, एक दिन मरना तो हे, फेर खाबे नहीं करन, हाँ। चलंतीन। हाँ दाऊ जी। ए डोकरी अउ डोकरा नहीं खान कथे। हाँ। अउ तैं खाए हस वो? दाऊ जी, तैं खाना के बात करथस दाऊ जी। दिन भर के झगड़ा लड़े में मैं एक गिलास पानी भी नहीं पियंव दाऊ जी। चलंतीन। हाँ। ए डोकरी डोकरा भले मत खाय, तैं तीन बेर खा। हाँ दाऊ जी। चल नाश्ता लगा। हाँ। ओला तीन बेर खा कहाथे, हाँ। ओकर ददा खा ओकर ददा हा जोर के लाने हे गाड़ी भैंस सब। हाँ, जोर के लाने। नहीं खाही हो। चलंतीन। काय? अरे भाई, नाश्ता तो करेंगे, हाँ। लेकिन हमें चाय पीने का शौक है। दाऊ जी, मोला चाय बनाना नहीं आय दाऊ जी, ये तोर दाई ना, ओला कह ना चाय बनाय बर। हाँ। एक ठिन ला सिखोत हे, एक ठिन ला सिखोत हे, कुकुर आय थे, हाँ। नहीं सिखोही वो, हमर घर में प्रतिज्ञा हे वो, प्रतिज्ञा। प्रतिज्ञा हाँ, हे मैं तो सज्जन सिंह, हाँ। ए डोकरी। वो देख, इही जान देखा था। जान काहीं बर बलावत हो, काय बेटा, काय रे? स्पेशल दू हाफ चाय लेके आ तो। कस बेटा, मोला तियारथस त लाने तेला नी तियारते। कोन ला? वो तो लान के खड़ा करेस तेला। एला? हाँ? ये हा अभी 8 दिन सुरताही हो। ओ, 8 दिन सुरताही। तुंहर लिखी तिखी चाय ल बना, तुंहर ठेका लिखा हे। तोला दू हाफ चाय के पहाड़ बना दे। चाय घलो नहीं बनाय सकी रे। चल, चाय बना के ला। का बर ओकर मन सन लागथस वो? दू हाफ चाय बनाय बर तैं। जा न बना दे, ओकर मन सन मत लागे कर। जा, जा बना दे, जा। चलंतीन। काय? रापा कहाँ हे? वहाँ था दाऊ जी। लान तो। लान रापा लान। रापा ला। हाँ, खपट डा रापा मंगाथस, खपट डोकरा। तोला चाय बनाय बर केहेंव ना? त रापा मंगावत हस रे खपटे बर। चल, चल, चल। रापा मंगावत हस। जबान चलात बाप के नहीं समझत हस। देखत हस कइसे रापा लुभावत तेला। ये देख बाबू, ये जा, हे ले खपट डरा, ये ले खपट डरा। एला धर। अउ सुन, का हे, ओ मुही फूट गे हे। हाँ। पाछू बोए हन सरना धान, हाँ, हाँ। ओला बांध के आबे। दिनू। आय? तिही मोला कहत रहे बेटा। कइसे? बाबूजी, अब तैं कमाए के लइक नइ हस, सियाना हो गे हवस कहिके। हाँ। अउ तैं मोला तैं खेत जा मुही बांधे बर कथस बेटा। मैं कमा डरहूं गा। हाँ। ऊंचे मरे परे रहूं बेटा। त काकर जाबे? ले दे काकर जाबे कहाथे। तैं बानी वाला बेटा होबे त मोर चिता म आगी झन लगाबे, हाँ। तोला बहती गंगा म फेंक दूं, हट जाबे। हे परमात्मा, अइसने औलाद बैरी के बैरी झन देबे भगवान, बैरी के बैरी झन देबे, हाँ। चलंतीन। का ए? नाश्ता तैयार हो गे? तैयार हे मोर राजा। आ गोठिया ले। मिला मिला ले। आ गोठिया ले। मन ला मिला ले। झूला झुला ले अमरैया तरी हो। झूला झुला ले अमरैया तरी। आ गोठिया ले। मन ला मिला ले। आ गोठिया ले। मिला ले। झूला झुला ले अमरैया तरी हो। झूला झुला ले अमरैया तरी। मजा आ गया रानी। बहुत मजा देवत हे। चाय पकड़ लो। चाय पकड़ लो। मोर गलती नहीं हे, कहाँ ले फेंकी थी बेटा? मोर गलती नहीं हे, मोर गलती नहीं हे। ये हाथ तो तोड़ के दोस्ती। तोला चाय बना के दे बर नहीं आय। चल नहर पानी में डूब के मर जाना चाहिए तोला। का होगे बेटा, का? तोला बाहरा भेजे रहेंव ना? जावत रहेंव बेटा, जात रहेंव। हाँ, त कइसे? वहाँ कल सुनेंव का भड़भड़ ले आवाज आवत कहिके। हाँ। लहुट के देखेंव त तोर महतारी ल एती ओती हबकात हस, का गलती करिस? का गलती करे हे? का गलती करिस? कल मैं साड़ी लाए हंव 1000 के, आज ओमे दाग लगा दिस। ओ साड़ी के दाग ह साबुन सोडा म नइ निकले गा। नइ निकले। अरे, तोर महतारी ल एती ल ओती हबकावत हस, वो दाग ह निकल जाही रे। अरे दीनू, ओ महतारी ह तोला 9 महीना ले अपन ओदर में बोहिस, अपन छाती के खून ला दूध बना के तोर शरीर ला सिरजाइस, अउ आज उही महतारी ला एती ल ओती हबकावत हस। अरे तोर असन औलाद ला तो चुल्लू भर पानी में डूब के। ते मोर बर हाथ उठाए, मोर बर हाथ उठाए। राखिस जतन के जेकर सुरता भुलाए। हत रे पापी अधर्मी तोला, थोरको दया। अरे दीदी, ये बाप हे रे, बाप हे, समझ जा रे, समझ जा। ये बाप नहीं, बाप के नाम में पाप है। हत रे पापी अधर्मी तोला थोरको दया नहीं आवे। दाऊजी! दाऊजी, अजी ये डोकरी डोकरा कोनो ये हवेली में रही दाऊजी, त मैं त अपन मइके चलत हंव। ए दाऊजी। चलती, जाही तो डोकरी अउ डोकरा, तैं अंदर चल। ए, इधर आओ। अरे दीनू, मोर एक झिन बेटा हस रे, मोर आँखी के तारा हस रे। मैं ते काबर अइसने अत्याचारी करत हस बाप महतारी ऊपर बेटा, ते काबर अइसने करत? ये मनहूस चेहरा मेरे नजर से दूर लेकर चले जाओ। दीनू, ते मन ला निकालत हस बेटा। ए घर ले मोर ददा अउ बबा के अर्थी निकले हे बेटा। ए घर ले मोला मत निकाल बेटा, मोला एक मुट्ठा माटी दे दे बेटा, मोला एक मुट्ठा माटी। निकल जाओ यहाँ से, मैं सूरत भी देखना नहीं चाहता तुम लोगों का। चले जाओ यहाँ से। कलयुग हा झगरा मतावत हे। काला बतावंव मैं जुग भई गे अंधरा। काला बतावंव मैं जुग भई गे अंधरा। बाप ला बेटा ठठावत हे। देखो देखो संगवारी, कलयुग हा झगरा। ए दीनू, ए बाप महतारी के बोली सुन ले तहन जाबे। मोर भैया रे। आज 10 महीना तोला ओदरा म बोहे। ए छाती खून ला दूध बना के पियाए बेटा। छोटे के ले बड़े करे, लिखाए पढ़ाए रे, तोर अक्कल कहाँ चल दिस बेटा? आज सहरावत रहे मोर बेटा हे कहिके, मोला एक लोटा पानी दिही कहत रहे, मोला एक मुठा माटी दिही कहत रहे। आज मोला ये उमर में मोर जांगर नहीं चलत हे, त मोला घर ले निकालत हे। जा रे बेईमान, तोला बारे तरिया पानी नहीं मिले रे। नहीं कहा। कुकुर हो गे, ते कुकुर हो गे। संगवारी, कलयुग हा झगरा। नहीं बेटे, नहीं बेटे, नहीं बेटे, नहीं बेटे, नहीं बेटे। भाग धरम सत बांध के मोटरी झेंके लगे हे बेईमान। देखा सिखा तोला जानेंव मयारू, खोटा जानेंव तोर ईमान। हाथ में धरे मोतीचूर के लाडू, हाथ में धरे मोतीचूर के लाडू, अलबेला टूहू बतावत हे रे। देखो देखो संगवारी, कलयुग हा झगरा मचावत हे। का करंव दाई, का करंव दाई? बेटा हे कि गरब करत रहेंव, मोर सबो गरब टूट गे दाई। मोर कोनो नहीं हे बा, एक गिलास पानी देवइया नहीं हे दाई। आज बेटा हे कि सहरावत रहेंव, मोर ख्वाब पूरा नहीं होय दाई, मैं का करंव वो? मैं कहाँ जांव दाई, मोला एक गिलास पानी कोन दिही वो? काकर डेहरी में जाहूं दाई, मैं का करंव? डोकरा, ये जिनगी कइसे चलही? मोर नजर में एक ठी रस्ता दिखत हे, मोर नजर में एक ठी रस्ता दिखत हे। मैं जात हंव भीख मांगे बर, ये जिंदगी चलाए बर मैं भीख मांगत हंव दाई, मैं भीख मांगत हंव। मोला भीख दे देवा। मैं भिखमंगिन बन गेंव दाई। मोर कोनो नहीं हे, मोर कोनो नहीं हे दाई। मोर अभागिन के मोर अभागिन के होहू सहारा। मैं का करंव दाई? मैं का रे, कइसे हो गेंव दाई? मैं का करंव? मोर अभागिन के होहू सहारा। भीख मांगत तुम्हारा भीख मांगत तुम्हारा। मोर अभागिन के, मोर गरीबिन के हो। बाबूजी! बाबूजी, ये सब कइसे होगे बाबूजी? ये सब कइसे होगे? मोला, मोला दीनू मार मार के घर ले निकाल दिस बेटा। हमन भीख मांगत हन बेटा। ना बाबूजी, ना, ना। अरे एक बेटा के रहत ले माँ बाप घर से बाहर निकल जाए अउ गली गली भीख मांगे, अरे धिक्कार हे बेटा, धिक्कार हे। काहे बाबूजी, वो बेटा मार के निकाल दिस, लेकिन अभी ये धर्म के बेटा जिंदा हे, ये भोला जिंदा बाबूजी। मैं तुमन ला कइसे भी पानी पूरी करके मैं पोस सकथंव बाबूजी, मैं पोस सकथंव दाई, मैं पोस सकथंव। भोला, हाँ दाई। ते मोर कोख में जनम लेके काबर नहीं आए बेटा, ते काबर नहीं आए रे? ये मोर मयारू दाई। तोर कोरा म रख ले वो दाई, तोर छइहां म रख ले वो। मैं हर मुरहा आवंव मोर दाई वो, मोला बेटा समझ ले ना वो। जनम के मुरहा आवंव महतारी वो, मोला बेटा समझ ले। तोर कोरा मा रखबे दाई, मोला गोदी मा रखबे। दाऊ जी। हाँ जी। एक ठन बात पूछूं का रे मोर राजा? बोल मेरी रानी। दाऊ जी, ए हवेली के जायदाद काकर नाम हे दाऊ जी? आधा हमारे नाम में है, हाँ? आधा बाबूजी के नाम में। दाऊ जी, ए हवेली के जतका जायदाद हे, ओतका न मोर नाम में रख दे ना मोर राजा। ऐसा क्या? अरे यूं गया और यूं आया। जल्दी साहब मोर हुजूर। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। हो मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। हो मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। हो मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। ए पटवारी, हम दीनू दाऊ हैं भाई। अरे दीनू, मेरे यार, मेरे दोस्त, मेरे जाने जिगर। हेलो दीनू दाऊ। हेलो। दीनू दाऊ। बोलो। आपके हाथ में शराब की बोतल? अपना है भाई। मैं मानता हूँ मेरे दोस्त है, आपका है। हाँ। लेकिन आप जैसे इज्जतदार लोग शराब की बोतल लेके गली गली घूमोगे तो लोग क्या समझेंगे? क्या बात करते हो? इज्जतदार लोग तो पीते हैं इसको। ऐसा क्या? मतलब ऊंचे लोगों की ऊंची ऊंची पसंद। लेकिन ऐसी क्या बात है, बड़े दिनों के बाद अपने दोस्त को याद किए हो? मेरे दोस्त, हम याद इसलिए किए हैं कि जितने भी जमीन जायदाद है, वो हमारी धर्म पत्नी के नाम रख लो। अरे दीनू दाऊ, क्या यार नवंबर में ही अप्रैल फूल मना रहे हो? हाँ? न शहनाई, न बाराती, और बोलते हो शादी बीबी, समझ में नहीं आता। अरे भैया, शहनाई बजने से शादी होता है? हाँ भाई। बराती जाने से? हाँ भाई, हाँ। हम रूढ़िवादी शादी नहीं करते, लड़की पसंद आई और शादी कर ली। क्या बात, लड़की भी पसंद कर लिए और शादी भी कर लिए और मेरे दोस्त को पूछे तक नहीं। अरे मेरे यार, प्यार के आगे दोस्त को कौन पूछता है? हाँ भाई, हमने सुना भी है कि लोग तो प्यार में अंधे भी हो जाते हैं। होते होंगे भाई, कोई और होंगे। खैर छोड़िए इन सब बातों को। अरे क्या नाम था यार उस लड़के का? याद आया। अरे, ये भोला आजकल रहता कहाँ है? अरे भोला, भोला तो अपना गांव चला गया। अपना गांव चला गया? जी हाँ। जिनका कोई घर नहीं, जिनका कोई ठिकाना नहीं, वो अपना गांव चला गया। जी। और माँ बाबूजी? अरे भैया, माँ बाबूजी तीर्थ यात्रा जाना चाहते थे, तीर्थ यात्रा भेज दिया हमने। झूठ बोल रहे हो मेरे यार? तो क्या सच है मेरे यार? क्या सच है? दीनू दाऊ, सच ये है कि षड्यंत्र रच के भोला को घर से बेघर किया गया है। सच ये है दीनू दाऊ कि लात मार के माता पिता को घर से बाहर निकाला गया है। अरे पगले, वो माँ के बारे में सोच, वो माँ जो स्वयं गीले पर सो करके सूखे पर तुमको सुलाई, खुद भूखी रह करके खाना तुमको खिलाई, अपने छाती के खून को दूध बना करके तुमको पिलाई। अरे पगले, वो पिता के बारे में सोच, जिन्होंने उंगली पकड़ करके चलना सिखाया, मीठा मीठा बोलना सिखाया। ऐसे माता पिता को लात मार के घर से बाहर निकाल दिया, और वो भी एक बाजारू औरत के लिए। पटवारी, जबान संभाल के बोल पटवारी। अगर तू मेरा दोस्त नहीं होता तो जबान खींच लिया होता। दीनू दाऊ, अरे थोड़ा सोच के देखो, ऐसी क्या चीज है जो दुनिया में नहीं मिलती? ऐसी क्या चीज है जो दुनिया में नहीं मिलती? सब कुछ मिल जाता है मेरे यार, लेकिन माँ नहीं मिलती। अरे, जिसके पास दौलत है, उसके पास तो सब कुछ है। नहीं दीनू दाऊ, नहीं, ये तुम्हारी वहम है। दौलत से कुछ कुछ मिल सकती है, लेकिन सब कुछ नहीं। अरे, दौलत से तुम्हें खाना मिल सकता है, लेकिन भूख नहीं। दौलत से तुम्हें बिस्तर मिल सकती है, लेकिन नींद नहीं। ए, चल अपना काम कर। अब ऐसे लोगों के साथ में मुंह लगाना भी ठीक नहीं है, क्योंकि कहते हैं ना, बातुल भूत विवश मतवारे, ते नहीं बोले वचन संभारे। हमें तो अपना काम कर देना चाहिए। चल, चल, हवा आन दे, चल। दीनू दाऊ। हाँ, बोलो। लेकिन एक बात है। हाँ, बोलो, बोलो, एक बात क्या, दो बात बोलो। माँ की एक दुआ, माँ की एक दुआ तेरी जिंदगी संवार देगी। अरे, वो खुद रोएगी लेकिन तुझे हंसा देगी। इसलिए कहता हूँ दीनू दाऊ, अपना होके उस माँ को मत रुला, वरना उनके आंसू की एक बूंद तेरी जहां जला करके राख कर देगी। हाँ, चल, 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 चल। दीनू दाऊ। हाँ। ये फाइल। ठीक। शराब की बोतल। हाँ। आपको और भाभी जी को। हाँ। मुबारक हो। और सुनो पटवारी, आज के बाद हमारे कारोबार में दखल अंदाज किया तो पता नहीं तुम कहाँ रहो। अरे दीनू दाऊ, हम गवर्नमेंट सर्वेंट हैं, आज यहाँ तो कल कहीं और। आज से ही कहीं और। हाँ? दाऊ जी। हाँ जी। काम पूरा होगे दाऊ जी? अरे तुम कहो हम ना करें रानी, ऐसा हो सकता है? वाह दाऊ जी वाह, ये चलवंती ल बहुत खुश कर दे मोला। अरे खुश काहे नहीं करेंगे बुलबुल? ए दाऊ जी। हाँ जी, लो जी। मोर दाई देखे बहुत दिन होगे, मैं अपन मइके जाहूँ कहत रहेंव। अरे फिर हम भी चलते हैं ना। फिर चलो तो फिर। चलो, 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 हाँ। तोर मोर मया के रेलगाड़ी बही सन सना सन चलन दे वो। तोर मया के रेलगाड़ी बही सन सना सन चलन दे वो। ए, तोर मोर मया के रेलगाड़ी बही सन सना सन चलन दे वो। तोर मोर मया के रेलगाड़ी बही सन सना सन चलन दे वो। स्टेशन म जाबो, टिकट कटाबो, बइठ के दूनों झन टाका बनाबो, बारा बत्ती ला जलन दे वो। तोर मोर मया के रेलगाड़ी बही सन सना सन चलन दे वो। ए, तोर मोर मया के रेलगाड़ी बही सन सना सन चलन दे वो। दाऊ जी। हाँ जी। इही हरे दाऊ जी, हमर मइके घर। जसवंती। हाँ? जब हम पहले आए थे, हाँ दाऊ जी। ये घर झोपड़ी था। हाँ दाऊ जी। अब ये महल कैसे बन गया? दाऊ जी, एक गरीबी की लड़की महारानी बन सकथे, का हमर दाई चकाचक नहीं बना सकथे? अरे वाह, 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 वाह। और माँ जी जवाब नहीं और माँ जी दिखाई नहीं दे रहे हैं। मोला तइसे लगथे, वो सुकारू दीदी घर बैठक गे, तइसे हाँ, लगथे। तो बुला कर लिया। हाँ। दाई वो! दाई! खेला हे, अउ मोर बेटी देख, सोने, सतेस, अब अतन पता, यहाँ खचारी तारे आ। हालांकि हमर बेटी नहीं दे गंगा जल, हमर बेटी प्रसादे में 40,000 के सूता पहिरे। हाँ, 20, हाँ, सब पहिरे, हाँ। अउ 16,000 के करधन पहिरे। हाँ, बेटी का कर दो, हाँ, नान नान के खा। हाँ, बने करिस या, 5 लाख भेजे तोर बर, जा बैठ के खाबे। ले जात हँव गंगा जल, जात हँव यार, बने बने गंगा जल। बने बने गंगा जल। कुमड़ा कोचई आज या। हाँ, जा। दाई वो! आई, मोर चलवंती धारे काया, साक्षात मोर चलवंती धारे दाई। दाई! आई, कइसे ते भाग रहा था, गिरथा से? आई, का सपना देखथव का रे? ए, सपना नो दाई, हकीकत वो, हकीकत। चलवंती रे। खुशी रह बेटी, खुशी रह, सदा सुहागी रह रे। ये दाई, मोर बेटी ससुराल चल के कइसन सिलसिली दिखत वो, कहीं आवाज का रे? दाई, सोने के पन्ना में झुलना झूलत हँव वो। कहाँ नी झुलबे बेटी, कहाँ नी झुलबे वो? असने राजी राठे घर गेस रे। खाई गहूँ गदा भुला गे दाई ददा बेटी। दाई, मैं तोला कभू नहीं भुलावँव यार। कभू नहीं भुलावँव दाई, कभू नहीं भुलावँव दाई का तो। जब ले ससुरार गे, तब ले का दाई मर गे, का जिया की शोषण दशा नहीं ले बेटी वो। ए दाई, दाई वो। का या? तोला संदेश नहीं बताइस या? कोन बताही या? आई, मैं देवेश का भेजे रहेंव या। बेटी, जब ले ससुरार गे, तब ले मोर अंगना ल तियाग दिस, भड्डू ह नहीं आय। आबेच नहीं करे या? नहीं आय बेटी, नहीं आय रे। आई, तोला 10 रुपया देते तहू नहीं दे का या? 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 5 रुपया नहीं दे बेटी। रात दिन तीन ठन, चार ठन फुल पैंट काचा। अच्छा। हाँ। चलवंती। हाँ दाई। सब बने बने बेटी? सब बने बने दाई। त एके झन हस रे? आई, मैं एके झन थोड़े आया। त या? तोर दमांद तको आय दाई। मोर दमांद तको आय रे। दमांद दादा। हाँ बेटा। पाँव लगी। नहीं लगी बेटा, बड़ा आदमी पाँव परे शोभा नहीं दे बेटा। ले रहन दे, आन दिन आवत तब परबो साले ला। चलवंती। हाँ दाई। कस रे? आई, का हो गया? आज नहीं छोड़े हे रे। दाई, जब मोर बिदा होइस दाई, त तोर दमांद हा एक ठन पौवा ला पियत रिहिस या। आई। अब तो दाई, मोर गे ले एक ठन बाटल ह नहीं बचा। आय, का दरोहा डौका पहुंचा गेस रे? आई, तिही बने कहि मोला भेजेस या। हमला का करना बेटी, ओकर चीज सिराही, ओकर पैसा सिराही, पियन दे, पियन दे, पियन दे बेटी, हम ते बढ़िया से रे। मैं एकदम अच्छा हूँ दाई। ते बढ़िया से बेटी, ओला पियन दे, हमला का करना बर हे। चलवंती। आई, का हो गया? तोर ससुर काय करत हे? तोर सास काय करत हे? बता ना बेटी, समधिन मन के हाल चाल ला या। दाई, सास ससुर के दुख ल मैं काला बताऊं दाई। का होगे बेटी, का होगे रे? दाई, तोर दमांद ह मोर बात ला मान के अपन दाई अउ ददा ला घर से निकाल दिस वो। का? हाँ दाई, दाऊ जी ह मोर बात ला मान के हमर ससुर घर से निकाल दिस वो। चलवंती! हाँ दाई। चलवंती, अपन दाई ददा निकाल सकथे, त हम कोन के ढेला रे? बात ह बिगड़ जाही बेटी। का बात ह दाई? बेटी, सांप ह बिला म निंग जाही रे, हम भुइयां ल फिरते रह जाबोन बेटी। दाई, मैं तोर बेटी हूँ, चलवंतीन, सबो चाल चल के आगे हूँ यार। आई, अउ काला चल चल के हस रे? दाई, दाऊ जी के जतका जायदाद हे, ओतका ला मोर नाम में रख दे रहे दाई। वाह बेटी, वाह, वाह बेटी, वाह। चलवंतीन, ये ठगिया के नाम ला रोशन करे बेटी, रोशन करे। बेटी होना अइसी। चलवंती। हाँ दाई। तोर ससुर बन गे। कंगाल पति। ते बन गे। अरबपति। ये कुत्ता करबो। 12 गति। मजा आगे बेटी, मजा आगे रे। माँ जी। आई का दादा। तुमन महतारी बेटी गोठियाते रहू, त मोरो कुछ सेवा करो। आई काबर सेवा नइ करूँ बेटा, एक झन दमांद, एक झन बेटी हो, हाँ, काबर सेवा नइ करूँ। बैठ बेटा, बैठ, बैठ बेटा, बैठ, बैठ, बैठ। तेरे लिए का लाऊंगे बेटा, फरमाइए। अच्छा, ए फरमाइए, का ए हमन बस में आए हन? बस में हस? हाँ। हाँ। गर्मी बहुत लगत हे। गर्मी बहुत लागत हे? हाँ। ए, बंद कर। हवा नइ जात दादा। तो धुकना ल बंद कर। हवा नइ जात हे का? अभी मोला नहाना हे। नहाना हे? हाँ। वो साबुन मारे बेटा, वो तरिया जा नहा के आ जाबे दादा। मैं तरिया जाऊं नंदिया, घर में नहात हूँ। आओ दाई, बड़े आदमी मन नल के नहवइया, बोर के नहवइया, तरिया डबरी शोभा नइ देत हे या। चलवंतीन। आई का या? बेटी, दमांद के ओन्हा कपड़ा हेर के रखना, मैं इसके लिए जल बर जा रहा हूँ बेटी। हाँ, दाई वो। काय वो? जल्दी से आबे आ। ऊ गया, ऊ गया रे। चलवंती। हाँ? हमारे लिए मुर्गा उर्गा की व्यवस्था है कि नहीं? दाऊ जी, ते मुर्गा के नाम मत ले, दाई कोनो सुनही ना, हमला घर ले निकाल दिही। आई का कथे मेरी दमांद हा वो? दाई, तोर दमांद कहत हे या, मड़ई देखे ल आहन, त तोर दाई मुर्गा पकाय का कहिके। जेकर नाव तेकर नाव झन ले, हमर घर नइ चले। हम। देखाबे? तो? अब देखाहूँ करस रे भाई, तमन उपास धास के दिन का फला चीख लेथन बेटा, तो हमर घर नइ चले। उपास धास के दिन? ये का फला चीख लेथन। हाँ, बाकी दिन? ओम शांति कबीरदास कंठी वाली अन बेटा। जय हो दाई, संझ के रहे बैकुंठ रेंगबे ते। हाँ, अब के अन तब के, तोर ससुर जियत रही तब के, के हवे? ठगिया, उपास धास के दिन का फला चीख लेबे वो, है कि कूद के बैकुंठ जाबे के हे बेटा। अच्छा, हाँ। माँ जी, हाँ, दादा। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। गाना आवे, झन आवे, गाना चाहिए। हाँ, हाँ, जल्दी नहलाओ भाई, फटाफट करो, जल्दी जल्दी नहलाओ। अरे, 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 रुको, रुको। कस दाई, मैं अते घूमत हंव, अइसने नहावत खोरावत नइ देखे हंव। ए बेटा, ते बस ले उतर के हस ना, हाँ। हमर गांव गली के धुर्रा ल देखत हस, कतना तोर गोड़ में जवांट परे बेटा, इसलिए लगर लगर के नहा रहे ना बेटा। ये दाई, काय बेटी? ए तोर नहवई शोभा नइ दे दाई, एला मैं रगड़ रगड़ के नहात हंव, ते हाँ, जल्दी करो। हाँ, बेटी, फटाफट, हाँ। फटाफट। एला का होवत हे? एला का होवत हे? एला का होवत हे? देख, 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 देख। एला का होवत हे? का होवत हे? अरे, अरे। अरे, अरे, अरे। अबे वो कमीना हरामजादा, तैं तो चमत्कार हे, पर भोला जइसे भाई ल तैं घर से निकाल। अबे वो, तैं चमत्कार हे, तोर माँ बाप हवेली से निकाल दे। काबर लगे टूरी? काय वो? मोला तो बड़ डर लागत हे। ये दाई। ए हीरा, चखना कहाँ हे रे? ये दाई सब पिया ताकि लाल लाल दिखत हो। चखना दे। ये दादा। हाँ। चलवंतीन वो। काय? चखना से दी लींबू चाट ले रे। लींबू चाट ले, लींबू चाट ले। अरे बउआ, लींबू चाट ले, लींबू चाट ले। अरे बउआ। हाँ बेटी, मैं का करत आई? काबर दे देस रे? अरे हरामजादी! काय वो? ये दाई। अरे दुष्टिन! ये दादा। आज काय वो? तोर दाई के घर में लान के मोर बारा। हाँ? या, या, या। ये ठाड़ कूदा थोड़ा परत हे, ये कूदत हे। या, या। वो सोन के सिक्का बेटी रे। मैं का करंव दाई, मोर बेटी ललिया गे वो। थोकिन तहूँ चाट ले, थोकिन तहूँ चाट ले, तारे हे चाट ले, थोकिन तहूँ चाट ले। चाट, कस कस के चाट। चलवंतिन वो। का या? पिरावत हे या? अब्बड़ पिरा दाई, चम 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 दाई वो। चलवंती। काय वो? ये तोला मारथे रे। हाँ दाई, ये तोर बेटी ल मारथे या। वो भी ठगिया के बेटी ला। हाँ दाई। चल तो रे। अरे चल, चल। मेरे बेटी को मारने वाला होला होथस कोन रे? होला, होला। मेरे बेटी के मारने वाला होथस कोन रे? होला, होला। मैं कोन होला? भाग ना वो! भाग ना वो! कुछ नहीं होता। भाग ना वो! हाँ? कुछ नहीं होता। हाँ, बहुत कुछ होता। बहुत कुछ होता। चलवंतिन वो। का या? मारिस ते मोर करधन टूट गे या। ये हा, एक तो सोहई खंग गे गए साल के। कस दाई? अउ वो सोहई देख अपने पहिरे। कस वो? ओला करधन नहीं मिले होही। मैं करधन भेजे रहेंव तेला कइसे भुला गेस वो? कइसे? बेटी, हाँ? कोठा म निंगे रहे हंव। हाँ। गोबर हेरे बर रोगहा राउत ह गाय के मुही ल बांध दिस बेटी। आज का दिन हे रे? आज सम्मार वो, सम्मार। ये सम्मार नहीं बेटी, नंगत के मार रे। चल, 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 चल। ये धुरिहा हो जाथे रे। अरे ओ हरामजादी, अरे दुष्टिन, आज मैं तोर नाम से मोर बाप ला निकाल देंव। तोर सेती, तोर सेती, तोर सेती। जेला मैं जान से ज्यादा चाहत रहेंव। कोला चाहे टूरी? अरे कोला चाहे वो? तोर बेटी छोड़ो, कोला चाहे ते मैं? आज वो भाई ला निकाल देंव। तोर जइसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जा। ओ भाई। मैं मरहूं काहत रहेंव, काबर बचाथस टूरी? दाई वो। चलवंती! हाँ दाई। मोर उम्मर में। हाँ दाई। मोर लायक में। हाँ दाई। मोर रावण जइसे डउका के मार नइ खाएंव रे। दाई। मोला का होवत हे रे? मोर जिंदगी में मोर बाप को मैं गाली नहीं सुने। ये कुत्ता मार खाबो या? ये कुत्ता मार खाबो। चल तो दाई, चल। मोला का होवत हे रे? अरे भैया, प्यार के नशा उतरत रे भैया। का होवत हे? लगा दे मार, हरामजादा, मार। ए, दादा रे। अरे भट्टू, किराया के टट्टू, मोर जिंदगी में, मोर उम्मर में, मोर हस्बैंड के मार नइ खाएंव रोगहा। ए, ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई। अरे! भागे मसा धुरो। कुकुर मन काला लगथे बेटी, कुकुर मन हा या? कुकुर मन वो? हड्डी, हड्डी। हड्डी। कुकुर मन अइसने रोगहा। कुकुर। चुप रे! ददा हो, दाई हो, मोर बेटी के बिदा करे, मोर एक आंसू रोवन नइ दे। माँ जी, बिदा करो। हैं? दाई, काय? एक कमीना ल मालूम नहीं रहिसे। Hello, hello. चलवंती काकर से प्यार करथे तेला। इसको सबक सिखा। अरे कुत्ता, चलवंती तो केवल तोर धान अउ दोनों से प्यार करे हे, तोर से कभू प्यार नहीं करे। का? अरे हरामजादा, ते महतारी बेटी ला ते गली गली कुदा कुदा के मारथस, तोला मैं छोड़ दूं? ए दाई, मार कोकड़ा असन करे दादा। ए दाई, ए दाई, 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 तोर पाँव परे तो दाई, मोला घर ले झन निकालो दाई। तोला कोन निकालत हे मोर बछरू? नी निकालों बेटा, नी निकालों। अपन के दमांद ला कोन निकालही गा? आज खाबे ते, कल खाबे ते, मोर चीज के खाने वाला अउ कोन हे बेटा? नी निकालों रे, ये मार नो हे मार, ये प्रेम हे, प्रेम। प्रेम हे? त? अच्छा, प्रेम करथव दाई। गाँव वाली हो, गाँव वाला हो, मेरे दमांद की तरफ उंगली भी दिखाया, ओकर धज्जी उड़ा के रख दूंगी। दाई, आज ले दाई, ते मोला जइसने बुता करवाबे दाई, हाँ? तइसने बुता करहूँ। त का का बुता आथे बेटा? ते मोला कबे ना, सान सान किन फटेड़ी में तेल लगा खींचे, त मैं तेल लगाहूँ दाई। आ त मेरे बेटी को पैर नहीं छुआ रे। आ मैं छू दे या। आई, अउ भाषण आथे बेटा? हाँ। मैं कुकरी अब्बड़ खाथंव। ये सौघे सौघे रांधथंव। त कइसे खाहूँ गा? चीज चीज के स्वाद लगा के। आई, अउ अंडा ला? अंडा? हाँ? एक मैं पिचकोल देथंव। सब काम में पक गेस रे मोर पीला। हाँ। सब काम कर लेथस बेटा। 6 नंबर रोड में होटल खोले रे, तेकर सेती रंग रंग के रांधे ल सीख गे हस बेटा। हाँ। बढ़िया काम कर लेथस बेटा। हाँ। सुनत हस दमांद ददा? हाँ। दतकी जन पीला कुकरी ला पोस लेबोन बेटा, अउ हमर घर आही अवइया जवइया तेला भूकही, अउ ते का करबे? ये दाई, वो तो बाप रे दाई, मैं चल दूं दाई। याद कर। का बात के? मैं कहे रहें ते बात के। कइसे? भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अगर बात करहूँ मुलाकात, इही मन मुलाकात हे, यू बडरी पुन भाग रे रोगहा। जा रे ठगिया रेलवाहिन पुजाक मर जाते ते। ये दादा, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई वो, ये दाई। तोर बाप रे दाई वो, तोर बाप रे दाई, तोर बाप रे वो। मुला फोड़ दूहूँ, कलिंदर बरोबर सरिया जाबे, चानी चानी करके लइका मन ला बांट दूहूँ। दादा रे, भारी खतरनाक हे दादा। पटय, गोसइया मारथे त। मोर हाथ बेला खा के बैठे। भारी खतरनाक हे दादा। जा रे ठगिया रे, मोटर में पिचकुला के मर जाते। अपनी गंदी जुबान से मेरा नाम भी लिया, मट्टी मिला दूं भड्डू, मट्टी में। क्या? मट्टी में। मोर नाम हे ठगिया। कोना कोना बस्ती बस्ती ठग के बैठे, तोर असन भड्डू कोन पूछ रे? ए बस समझ में, मुन्नी तो बदनाम होगी, ठगिया को बदनाम करना चाहते हो रे? मुन्नी थोगी थोगी, ठगिया कभी नहीं होगी। मुन्नी बदनाम। कांसी। काय जी? देख बासी। काय जी? कांसी। काय? देन बासी। अच्छा, बासी मांगत हा? हाँ। के दिन होए नहीं खाए जी? 3 दिन के नहीं खाए हा रे भाई। अच्छा, 3 दिन के नहीं खाए। हाँ। अरे, अब दमांद ला निकाल दे। 3 दिन के नहीं खाते मोरे सेती बरे। ये भैया। काय जी? तुंहर घर मान लो जाए, आरुग भात नहीं होही। नहीं है, नहीं है। नहीं ना? त जूठा काठा तो लोग लइका मन छोड़े होही भाई। हाँ। तहू चल जातिस मोर दादा। जूठा काठा? हाँ। ये जूठा ल मांगत हस रे बेईमान। तोला पानी नहीं मिले, मार ले बचना, सीधा भाग जा। तुम्हारे कोटना में घलो नहीं है गा? तोला भाग जा कहात हों ना। पसिया गा, पसिया। मार खंगे तोर। पसिया ल दे दे मोर दादा। ये भाई, अबर मार दस भाई। ये कन पसिया ल दे दे, पी के चल देते हूँ भैया रे। ये दादा, ये जात हूँ भाई। जात हन दादा, जात हन। जात हन। वाह। कहीं च नहीं मिलत हे। काला खाओ रे। हेलो। आई, कहाँ चल दिस या? आन दिन तो घरेच कर बैठे रहा है। आई, ये भैया कांसी सुनत हस गा? या, का होगे, का हे वो? आई, हमर मोती ल देखेस का गा? तुहर मोती ला? हाँ। मैं का जाना तुहरे मोती का को, अभीच मारपीट के खेदे हो। त कति गिस गा? ये गली दान गे दे। आई, अरे, तू, तू। तू, तू। जाथे, अउ आके हमरे घर कर खड़ा होथे ते हा, अइसे काबर रोवत हस गा भैया? 3 दिन के नइ खायेंव बहिनी। अई, 3 दिन के नइ खाय? हाँ। त 3 दिन के नइ खाय त मैं काय करंव गा? ए बहिनी। हाँ, काय भैया? ए भात ला कहाँ लेगत हस? ई भात ला किस गा? हाँ। ई भात ला ना हमन मोती कुकुर ला दे ला लेगत गा। तुंहर कुकुर ला? हाँ। मत आना रे, अरे मत आना रे साले, आज भर रे। अच्छा बे, मत आ। वो साले, ऊ घलो कथे। ए बहिनी। हाँ, काय भैया? अभी तुंहर कुकुर ह तीर तार में नइ हे बहिनी। हाँ, नहीं तो दिखत हे गा। तेकर ले कुकुर समझ के मोला दे दे बहिनी। नहीं भैया, सुनत हस गा भैया? हाँ। ई सियान मन के कहावत होथे हाँ। कि भूखा ला खाना खिलाना चाहिए, प्यासा ला पानी। हाँ। भटके इंसान ला रद्दा दिखाना मानव के कर्तव्य होथे गा भैया। हाँ। का होइस गा? आज हमर मोती कुकुर ह नइ हे ते, मैं तोला कुकुर समझ के नहीं गा, मैं तो तोला अपन भैया समझ के ये भात ला देत हूँ भैया, ले गा खा ले। जय हो बहिनी, तोर धान पान झन सिरातिस हो। ए कृष्णा, ये देखबे, ये भात साग हे, भात साग गा। काय होगे? अच्छा, वो देखत रहंव। हाँ। ते कहाँ जात हस? ये दे दतवन जमा के आत हंव तरिया डहन ले। एक काम कर। हैं? पहिली एला जमा ले ले, ओकर बाद दतवन ला जमात रहिबे। नहीं बने ना। अरे, वो तो मैं राखत बइठे रहंव ओला। त एकन देख देबे, तोर काय बिगड़ जही गा? अरे, पहिली खा लेन, तहाँ दतवन जमत रही बाद में। वाह, नहीं बने उसने, हाँ। देखबे, हाँ, राखबे, अभी ते आवत हंव मैं। जय राम जी की। जय राम। सत श्री अकाल सिद्धपाल। अबे कुछ सुध नहीं परत हे। लेन कैसे रुके, बजाओ ना जी। हैं? बजाओ ना जी। लेन त ते गा ना जी। त मोला नानमुन समझथस जी। ए, गा ना गा। हैं? हव गा। मैं गाना गाहूं त बजाबे? अरे, बहुवचन में बात कर। मैं गाना गाहूं तहन तुमन बजाहू, अइसे कर। मैं गाना गाहूं तहन बजाबे? अरे, गाना गाहूं तहन तुमन बजाहू, अइसे कर। मैं गाना गाहूं तुम बजाबे? चल बा। गाबे। 100 साल पहले मैं तुमसे प्यार था, मैंने प्यार तुम्हीं से किया है। ला, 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 ला। अरे! सुर में गा रे साले बेसुर हे। पहले ये बता जी, तुम कौन से पर्दा में धरो? अच्छा, अतका स्वर ज्ञान हे तोला। हमन काली चार में पकड़े हन। काली चार में? हव। अब मैं कितना था जानता है? हाँ। भाड़ी पर्दा में धरो। बरोबर है रे। अरे, स्वर में गा अउ बने ढंग से गा। तन बजाबे? हव, बजाबो, चल। ठीक से बजाबे? तो पीठा उठा खाना हे का रे? ठीक से बजाबे? अरे चितावर मुंह के, सोच भाई गाना गा। बजाबे? मोरे दौना ला। ठीक है। मोरे दौना ला। आगे बढ़, आगे। या। उसने नहीं कहता है, आगे बढ़, आगे, हम आगे बढ़ते हैं सारे। अरे, गीत ला आगे बढ़ा रे मसान मुड़ी के। मोर दिमाग खराब मत कर दे। बजाबे? मोरे दौना ला, मोरे दौना ला खवा दे बीरो पान रे पान। मोरे दौना ला खवा दे बीरो पान। रंगोबती रे रंगोबती, रंगोबती रे रंगोबती। मैं पान वाला बाबू, मैं पान वाला बाबू, लड़ैया झुपते आबे वो। मिलो ना मिले ना। कस रे बेवकूफ, थोड़ बहुत सुर ताल के नॉलेज हे? तोला नॉलेज हे? चुप! तो उतना मारे। पाँव परत हँव गो। जय हो, जय हो, जय हो। कस रे? या, ए काय जी? अबे तुँहरे असन बर कोनो छोड़े होही एला। हाँ। एला मोर बर रखत हस जी? अरे तोर बर नहीं हो, दूसरा के हो। ए? हाँ, दूसरा बर हे। अबे दूसरा बर हे, समझे? मैं खाहूँ भाई। कोन हे? मैं। ते खावस चाहे बचावस भैया। खाबो कथस। खा लो। खा लो। हाँ, खा लो, खा लो। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। खा ले बेटा, खा ले। खा ले, खा ले, चोट्टा साले। ये दिया। काय? कस रे, गबर गबर झेलथस रे गब्बर। ये भात तोरे। नहीं तो तोरे। या। ये भात ह त मोरे रे। हम पाएन खाबो। या। कस रे, संसार में भात ला पावत देखे हस? हम पाएन खाबो। ये, या, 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 रुक, रुक, रुक। ये भाई, येला नहीं, मैं मांगे हँव। मोर बर रे। अरे भाई रे, 3 दिन के नइ खाय हँव रे। 3 दिन के नइ खास भाई? हाँ यार। मैं 5 दिन के नइ खाँव रे। ये साले 2 दिन के ऊपर हा बतावत हे। अरे, खा डरे ते खा डरे, बाकी मोला खान दे रे। तहूँ खाबे? हाँ भाई। भूख लागत भाई? हाँ यार। ले बैठ, ही खवात हँव। खवाबे? हाँ। मोला? त मैं खाहूँ बे? हाँ, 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 हाँ। खाबे के नहीं खाबे, बैठ। खा, बैठत हँव। हाँ, ले बैठ ही भाई। हाँ भाई। हाँ। ले ना रे। ले ना डारबे ते एको कौरा रे। वाह, साले मैं सुरता बन जाहूँ बे। ले ना रे। कहाँ हे रे? आय? मर गेंव दादा, सब ला खा लिस, खा ले कि माली ल ढरावा साले। सभी को खा डाला रे। आय। इतना जल्दी खा डाला? अब मर गे मैं कर मारे दादा। और दोपहर के लंच किससे करूंगा बे? ले खा घलो ले हे अउ लंच करहूं कथे। एला ते खा हस रे। बड़ा ढंग के दादा, भारी चक्कर पर गेंव। ए काय जी? ये छोड़ देते रे, पर लोखिया सब ला खा दे। ये कहाँ गे रे? ए! मैं खाए मेरे खाना को रे। एला? हाँ? एला ते खा। ए दादा, ए दादा, ए बे, अरे मैं खा रे, मैं खा, मैं खा दादा, मैं खा, मोर बाप, मैं खा, मैं खा। ए, भाग रे। वाह विधाता वाह, आज मोला कइसे मोड़ में लाके खड़ा कर देस। जब राजा नल ला दुख पड़िस, भूंजे मछरी दहरा में कूद दिस। आज मोला कोई दाता खाए बर दिस, ओला ये मंगइया खा के चल दिस। मोर माँ कहे रिहिस कि जा रे दीनू, तोर खावा सथरा ला नंगाही, ते कुकुर होबे किहिस मोर माँ। आज मोर माँ के बोली सत्य होगे भगवान। माँ, मैं तोर ममता ला नहीं पहचान पाएंव माँ। बाबूजी, आज मैं तोर प्यार ला नहीं समझ पाएंव बाबूजी, नहीं समझ पाएंव। माँ, मोरी जनम देवइया माँ। खोजंव कहाँ कहाँ। मोर जनम देवइया माँ, तोला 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 खोजंव कहाँ कहाँ। तोर कोरा के सुख ला ओ दाई, तोर कोरा के सुख ला ओ मैया, पावंव कहाँ कहाँ। मोर जनम देवइया माँ, तोला खोजंव कहाँ कहाँ। मोर जनम देवइया माँ, तोला खोजंव कहाँ कहाँ। माँ, तोला कहाँ खोजंव माँ, तोला कहाँ खोजंव बाबूजी। 9 महीना ले मोला ओ दाई, राखे कोरा में जतन के, राखे कोरा में जतन के। 9 महीना ले मोला ओ दाई, राखे कोरा में जतन के। मोर जनम देवइया माँ, तोला खोजंव कहाँ कहाँ। मोर जनम देवइया माँ, तोला खोजंव कहाँ कहाँ। हे माँ, तोला कहाँ खोजंव माँ, तोला कहाँ खोजंव बाबूजी। आज ये गांव में जाहूं, गांव के मन मोला हंसही। अरे पापी, तोर माँ बाप ला निकाल के बस्ती में सूरज दिखात हस कही। एकर से अच्छा ये पहाड़ी ले कूद के अपन जान दे देथंव। बला ले विधाता, ये पापी ला दुनिया से उठा ले मालिक, उठा ले मालिक। ये भाई, ये ते आत्महत्या काबर करथस, हाँ? ते कोन अस मोर भैया? तोर रस्ता में ते जा भाई, मोर रस्ता में मोला जान दे। नहीं भाई, मोर सामने तोला मरन नहीं दंव। ए भाई, ते पहाड़ से नीचे उतर। नहीं। नीचे उतर। नहीं, मोला नीचे उतर। ए भाई, ये ते आत्महत्या काबर करथस, हाँ? ते मोला काबर बचात हस भैया? काबर आत्महत्या करत हस? मैं का बतावंव भाई, दशरथ जइसे पिता, कौशल्या जइसे माता, आज जेन माँ अपन छाती के खून ला दूध बना के पिलइस, जेन पिता मोला उंगली धर के चलना सिखइस, मीठा मीठा बोलना सिखइस, आज वो माँ बाप ला घर से मैं निकाल दे हंव भाई। एकर सेती मैं आत्महत्या करे बर जात हंव मोर भैया। वाह रे अभागा वाह। दशरथ जइसे पिता, कौशल्या जइसे महतारी ला मार के निकाल देस। हाँ। अरे दशरथ तो रिहिस राम के पिता, जेन दशरथ के बात मान के राम 14 वर्ष वनवास चल दिस। हाँ भाई, हाँ। अरे बेटा तो रिहिस श्रवण कुमार, जेन अपन अंधी अंधा माँ बाप ला कांवर में बिठा के चारों धाम के दरस करा दिस। हाँ भाई। अउ ते अइसन माँ बाप ला मार के निकालेस। अरे पहिली मैं जाने होतेंव ना, तो नहीं बचा देंव, हम हाँ भैया, मोला मर जान दे, ते जा भाई, ते चले जा। ए भाई, ए। हाँ। पर ये बता, वो दशरथ जइसे पिता, कौशल्या जइसे महतारी कोन हे? कोन हे वो? मोर माँ के नाम हे गंगा। का? मोर बाबूजी के नाम हे भागीरथी। अउ जेला मैं जान से ज्यादा चाहंव, ओकर नाम हे भोला। ते कहाँ हो मेरे भोला? ये भैया, अरे ये तिला तो नजर उठा के देख, सामने में कोन खड़े हे? भोला। नहीं, नहीं, नहीं भोला, नहीं। अरे मैं तोर गला लगाए के काबिल नइ हंव रे। आज मैं तोला ये हाथ से मार के निकाले हंव मोर भाई। ए भाई, भैया। एक उद्धार कर दे। का भैया? एक उद्धार कर दे, एक उद्धार कर दे। ले पकड़, हो मोला ये दुनिया से उठा दे, मोला मार दे रे, मोला मार दे। ना भैया, ना। मैं जीना नहीं चाहूँ। ना राजा भैया ना। अरे मैं जानत हूँ, तोर से बहुत बड़ी गलती होए, बहुत बड़े पाप होए, लेकिन भैया इंसान जब प्रायश्चित करथे ना तो पूरा पाप धुल जाथे भैया, पूरा पाप धुल जाथे। अरे ना रे पगला, कोन जनी मोर माँ बाप कहाँ भटकत होही, ओकर ठिकाना नहीं हे भाई। ये भैया, जेन ते माँ बाप के याद हस ना, वो माँ बाप मोर पास हे भैया। का? हाँ, वो मोर पास हे भैया। वो तोर करा हे? हाँ भैया, हाँ। वाह भाई वाह, आज मोर माँ मोला जन्म दिस, वो माँ ला सुख नहीं दे सकेंव। आज ते पराये के पुत्र होके ते मोर माँ बाप के सेवा करे हस मोर भाई। तिही मोर माँ बाप के औलाद अस भोला। अरे जन्म दे से औलाद नहीं बन जाए, कर्म न करे से औलाद बनथे। आज ते कर्म निभाए हस। जा भाई, जा भोला, जा रे। अरे मैं तो अपन माँ बाप के लिए मर चुके हूँ, जा, चले जा। ये मोर राजा भैया। नहीं। अरे तोला मोर साथ जाय लगही। नहीं। तोला जाय लगही। नहीं। तोला जाय लगही। नहीं। नहीं। का ते नहीं जास? नहीं। ते नहीं जास? नहीं। अगर ते नहीं जास भैया, ये भोला तो साले कुल्हाड़ी ले खतम हो जाही। नहीं भोला, मैं तेरा दोबारा खोना नहीं चाहता हूँ। राम भरत कस भाई हो, राम भरत कस भाई हो, नहीं मिले जग में राम भरत कस भाई, नहीं मिले जग में राम भरत, राम भरत कस भाई हो। ओ, राम भरत दाई, मैं जंगल ले आ गेंव दाई, हाँ, मैं जंगल ले आ गेंव। भोला, जंगल ले लकड़ी लानेस बेटा, जंगल गे रहे तिहाँ लकड़ी रे। लकड़ी? हाँ। हाँ दाई, लकड़ी तो मोला बहुत सारा मिलिस, बहुत सारा लकड़ी, लेकिन वो लकड़ी का काम के दाई? कैसे बेटा? वो लकड़ी तो सिर्फ आग जलाए काम आथे, अरे चूल्हा जलाए काम आथे। लेकिन दाई, आज मैं ऐसी लकड़ी पहुंचाएंव ना, जे लकड़ी के खुशबू से ये आंगन जो हे सदा महकत, यहाँ महकत रही। काय चंदन के लकड़ी पहुंचा गेस का भोला राम? हाँ बाबूजी, वो चंदन के लकड़ी हे। सचमुच में वो चंदन के लकड़ी हे। पता हे दाई? बता ना बेटा। जब मैं जंगल गेंव ना, तो भैया के दिन खाए के नहीं खाए, ये एक भिखारी तरह वो भटकत रहिसे। भोला। अरे वो आत्महत्या हे। बेटा देखा मोर आँखी। कहाँ हे मोर दीनू? कहाँ हे बेटा? मोर आँखी फूटत हे रे। भैया, ते सामने कोन खड़े हे? माँ। दीनू, ते का गति हो गे बेटा, ते का हालत बना डरे रे? दीनू, ये का हालत बना रखेस बेटा? तोला बारंबार समझाएंव दीनू राम, लेकिन ते मोर बात ला नहीं मानेस बेटा। ये का हालत बना रखेस गा? हाँ बाबूजी, मैं तोर गुनहगार हंव बाबूजी, मोला सजा दे बाबूजी, मोला सजा दे। ले देख, अतका बड़े सजा पाए के बाद में लइका कथे बाबूजी अउ सजा दे। दीनू, अरे बिहनिया के भुलाए संझा कन वापस आथे, ओला भुलाए नहीं कहय बेटा। लइका मन ह जांग में मैला करथे, त वो जांग ला काट के नहीं फेंके बेटा, ओला साफ करे जाथे। वइसने महूं साफ कर देंव बेटा। अउ रही बात माफी के, ए संत समाज से माफी मांग बेटा। हे संत समाज हो, आप मन देखेव, ए कहानी के माध्यम से आज मोर परिवार ला तहस नहस कर डरे भाई हो। आप मन मैं गलती करे हंव, ओइसने गलती मत करहू। अउ मैं गलती करे हंव, ओकर लिए आप मन ला क्षमा मांगत हंव। सचमुच में श्रेष्ठ भगवान कोन ए? मत जाओ मथुरा, मत जाओ काशी, मत जाओ गंगा धाम, माँ बाप के चरणों में है चारों धाम। ओकर से बढ़ के धाम अउ कोई धाम नहीं है। भोला। हाँ भैया। मैं अपन माता पिता ला तीरथ यात्रा जाना चाहत हंव, तभे ये मोर पाप कटही भाई। वाह भैया वाह, कतका सुंदर विचार हे, हाँ? सचमुच में ये दुनिया में सबसे बढ़ के भगवान सिर्फ माता पिता हे। ए बड़ा भगवान के पूजा मत कर, लेकिन माता अउ पिता के पूजा कर। हाँ भाई। भैया, वो भगवान घलो हा ये मानुष देह धर के आइस ना, वो अपन माता पिता सेवा नहीं छोड़िस भैया। हाँ भाई। तभी तो गोसाई जी रामायण में लिखे हे कि प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु ना महिमाथा। भैया, बेटा कतको बड़े गलती करे, कतको बड़े पाप करे, लेकिन माँ की ममता अउ पिता के प्यार कभू कम नहीं होय भैया। होय, कम नहीं होय। भैया, ये तोरे कोई गलती नहीं भैया, ये सब विधि के विधान हे। अरे ब्रह्मा जी लिखिस छठी रात के अंग, अउ राई घटे ल तिल बढ़े, रहिहव रे जिमनी संग। भैया, तोर तो ये हाल हे, तोर तो ये गति हे, पर जे जीवन साथी बना रहे, अरे महतारी के मया त्याग के, ये बाप के मया त्याग के, जेकर बर ते मया बढ़ा रहे, आज मया वाली पगली होगे भैया। का? हाँ भैया, हाँ, ओकर महतारी अंधी के भी अंधी, ओकर कर्म के सजा वो मन ला मिल गे भैया। हाँ भैया, एक बात अउ हे, जेन पटवारी ह कागजात दिस ना, वो कागजात नकली भैया, हाँ, असली कागजात मोला दे भैया। भोला, आज ते मोला सगा भाई बन के दिखा दे रे। अब ये जमीन जायदाद के मोला जरूरत नहीं है, एला ते संभाल। अब मैं अपन माता पिता लेके तीरथ यात्रा जात हंव। ठीक है भैया। Hello, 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 hello. Hello, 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 hello. का करूं बेटी? कति जान ले, काबर मारथव रे जुआनी खाया? काबर मारथव? हमर आँखी बने रहितिस त तुमन मारतेव रे। हाँ, तोर आँखी। एला रखना नहीं जी, गांव से बाहर निकाले मन ला। एला सियारन हे काका, चल पहली। भागवत सुनो। हैं? बेटी, रामायण पोथी सुनबे त भगवान हा अमर रथे। भगवान अमर रथे। भगवान रथे। चलवंतिन बने हे। ये दाई, काबर मारथव रे जुआनी खाया? हमन का बिगाड़ करेन, का बिगाड़ करेन रे? तोर सूरत ला टार। कहाँ टारबो दाई, हमन कहाँ टार? गाँव में रहना नहीं, बता देंव मैं। का? अरे महावीर भैया किहिस हे, ओमन ला गाँव में रखना नहीं, कृष्णा भाई की, समझ गए? अरे महावीर भैया। काबर मारथस हमार टूरी जवानी? ये आधा पहाड़ चित्ती, आधा का रायत मुँह के। मार परे तीन मुँह। कास का? काय मटिया? हमार टूरी काबर लाइन मारथस? या, ओ, एकदम बरत हे। अलग कर दूं। एकर नाक ला काट। टूरी। मोर आँखी नी दिखत, तेकर सेती रंग रंग के कथव गा। हमन गाँव वाला मन रखबो का, बिचारी बिचारा मन। कते मन रखबो कहाथे, सब कहाथे, एकर मुँह टारो खेदो एमन ला कहिके। होया, वो दे, रखबो कहाथे। आखिर सिद्ध कर देस ना, जइसने जइसने घर द्वार, तइसने तइसने खरिपा, अउ जइसने जइसने बाप महतारी, तइसने तइसने ते ह, के झन डौका बना हते ह तोर सुरता कर। अउ ते जइसने चाल चले, वइसने तोर बेटी सुखोथ। हम तो तीने झन भर बना हन। तीन झन बना हन। अउ ये हिच्छा वाला ला, मोती ला। वो तो मर गे रे। हाँ, अउ ये बिरकोनी वाला। जुगरू। जुगरू ला। वो जियत हे। अउ चिंगरौद के ला। चिंगरौद में नहीं है। अउ पथर्री वाला। ते रंग रंग के ते ह। ए झन ल गिने हते ह। अउ वइसने तोर बेटी सिखोबे। कितना सुंदर सगा उतारे रहे हो, बढ़िया। ओतका बड़ दाऊ घर में गे रिहिस हे। अब का मुड़ी डोलाथे? कहाँ जाबो गा? निकाले मला। काम तो रहना नहीं चलते। राखू दादा हो, राखू। वो राखबो कहाथे। कोन हे? अरे कोई नहीं कहात रखे बर। भगाओ एमन गाँव से कहाथे। आचरण ठीक नहीं। हमन ला गाँव से भगार कहाथे। हमन ला बटकी बटकी देथव रे, खाए बर। बने रहिथे तोर चाल चलन, बटकी बटकी मिलतिस घला। का करूं दादा? रख लो दादा हो, तोर हाथ पांव जोड़त हंव दादा। अब कल्लई घलोक लागथे। सुन, अगर तोले गांव रहना हे ना, त एके ठन उपाय हे। का उपाय दादा? ए हाँ, जब समाज बइठे हे ना, दाई ददा, उंकर मन कर हाथ जोड़ के निवेदन कर। मैं उपाय कर दाई हो, मैं तुंहर मन के हाथ पांव जोड़त हों भइया हो, तुंहर मन के प्रणाम करत हों। जइसने गलती मैं करेंव, वइसने गलती कोनो मत करहू। अउ जइसने अपन बेटी ल मैं सिखाएंव, वइसने कोनो अपन बेटी ल मत सिखाहू। बेटी ल मइके म बइठार के मत रखहू, बेटी मइके म रथे त बिगड़ जथे। समझ गेस? ये सब बात बोल। दादा लंबा, मैं अब तक ला गोठिया डरहूं गा। अउ बेटी जतेक हमर बइठे ना, ते मन ला शिक्षा देते हैं, बता। बेटी हो, अगर अपन ससुराल में जाहू, तो ससुराल ला का समझहू? ससुराल ला अपन स्वर्ग के समान समझहू, अउ पति ल भगवान बरोबर समझहू, अउ घर ला स्वर्ग के समान समझहू, अउ अपन पति के चरण के सेवा करहू। चल बोल। अब के मन पति के सेवा करथे रे? अउ ससुरार में जाहू ना, त अपन सास ससुर ला बिल्कुल माता पिता बरोबर, दाई ददा बरोबर मानहू। अइसे चल बोल। करम सार दिस, अतका ना गोठ के सेती मोला फांसी दे देबे ते पोसा जाही। मैं गोठिया नहीं सकंव अतका ना गोठ ला। हमर शक्ति अनुसार गोठियाथन। हाँ, चल ठीक। दाई हो, बहिनी हो, मैं तोहर मन के हाथ पांव जोरत हंव, जइसे मोर बेटी ल सिखोंय, ओसने तोहरो बेटी मन ला सिखो लो दाई हो। टंगिया लान तो गब्बर। ते जइसने सिख। जइसने मोर बेटी ल तइसने सिखोय, तइसने तहू मन सिखो। बने कहात हों कथस। नकडेवन मुंह के। दाई हो, बहिनी हो, जइसे मोर बेटी सिखोय, ओसने तुम्हर बेटी मन ला झन सिखोहू दाई हो। जे बेटी हा ससुरार में जाथे, अपन दाई ददा ला सास ससुर समझथे। या, या, या। ब्रेक के गाड़ी सास ससुर में जाथे, तब ससुरार में दाई ददा ला सास ससुर बरोबर। कइसे कहि परेंव गा? ससुरार में जाहू, अपन सास ससुर ला माता पिता बरोबर समझहू, अउ अपन पति ला भगवान के समान समझहू। जे बेटी ह ससुरार में जाथे, अपन सास ससुर ला दाई ददा बरोबर समझ लूहू दाई हो, अपन के घर ला मंदिर समझ लूहू, अपन के पति ला राम बरोबर, भगवान बरोबर भैया समझ लूहू। अउ ते भैया ल सैया समझबे। बेलगाम घोड़ी। दाई हो, बहिनी हो, जइसे मोर बेटी ल सिखोय, ओसने अपन बेटी ल झन सिखोहू। जइसे मैं हा अपन के, जे बेटी हा ससुराल में जाथे, अपन ससुराल ला मंदिर बना के रखहू। हो गे, मोर कहानी पुर गे कर। मैं माफी मांगत हूँ दाई। अउ अक्सर बेटी मन ला मइके म रहे झन सकहू दाई हो। अगर बेटी मन मइके म रथे ना, ये दे मोर बेटी चढ़ गे नहीं मइके म रहि के। अपन के ससुरार में चाहे मरो सरो दाई हो, अपन ससुरार में जिंदगी जीहू अउ मइके म आके कोशिश झन करहू। अउ कोई गलती मत करहू, अगर रहना हे त इज्जत से रहू। कहाँ रहू? आई, हम दाई ददा मन ला पूछत हन, गाँव के मन ला। हाँ। ददा हो, बेटी ह लेड़गी कोंदी हो गे, हमर आँखी फूट गे, हमन काला कमाए सकबो, काला खाए सकबो? तेकर ले, इदे घुरवा वाला घर ला दे दुहू, हमन बिलेक में दारू बेचबो। जीना खाना नहीं का डोकरी तोला? गाँव ल बिगाड़बे त ब्लैक में दारू बेच के। त आँखी का नहीं दिखाता, नहीं बेचबो रे। निकाल, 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 निकाल। चलो। चलो भगवान। जो बोएगा वही पाएगा, तेरा दिया आगे आएगा। अमल कर लेगा। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, ताकि आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। माता पिता की सेवा। किस्मत वाले को ही मिलता है। गा, मौका एक दिन तुका, चंदा बदर खुल जाएगा, तेरा पिया आगे आएगा। कुछ है क्या, बल करने का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी